अय्‌पिं न्ह्याक्व हे ल्यासेपिं न्ह्याक्व हे अप्सरा वयाः न्ह्यःने च्वंसां नं फोटो खिचे यायेबलय् छकः चाहिँ जिगु लागि चाहिँ थ्व चाहिँ ल्वहं हे खः। हजुर। थ्व चाहिँ जिगु लागि चाहिँ जिगु पेसा खः। थ्व खिचे यायेबलय् जिं सोचे याये मज्यू धइगु चाहिँ व दइच्वंगु जुलिं सायद जि आःतक म्वानाच्वना जुइफु। सुं नं मनुखं चाहिँ का राजभाइ सुवाल जज च्वंगु का, थ्वयात ला 10,000 ति धिबा घुस नकाः जिं म्ह्याय्‌यात त्याका धयाः जितः धाःसा, आः छिं पत्याः जुइ ला, 10,000 घुस नयाः जिं वइ म्ह्याय्‌यात त्याके जुइ ला? सोचे याना वया जिं नं सुइसि। जितः ला व राजा सी, व थ्व खँ स्यू नं सोचे याना दया लय्‌ताः का जि चाहिँ। जि चाहिँ गय् पति धाःसा नि, जि चाहिँ मचाबलय् ब्वने धाःसा द थ्याः अलिसिले जि व छौ प्याखं क्यनी नि, अथे कसो ला आखः ब्वने कि आखः प्याखं फन फन फन, जि अय्‌यां पति मनू छु जि न्हापा चाहिँ। खामय् प्याक यानातःगु दु। खोले यानासां ला हिं च्वयातःगु का, ब्लड। लास्टय् लाक यो मैले मेरो रगतबाट लेखेको पत्र हो। का बेहोस का छिला। आः ज्या छकरा छरा खिसा हानं छम्ह छम्ह गर्लफ्रेन्ड। आः उले ब्याहा धइला सिजन भरि न्याता खुरा च्याता झिरा खिसा हानं आः जिला 24 घण्टा भित्र न्यागू तक जिं स्वयम्वर खिचा नोडे गर्छु छु व टाइम VHS। यदि वर्ल्ड पति हाइएस्ट फोटोग्राफी पति जुन दु नि, वइत यदि 100 माने याउ खःसा, झी नेपाली फोटोग्राफी चाहिँ 25 वन चाहिँ 30 तक दु का झीपिं। कलेज खोले, आः मेपिन्सं छेँ छकः दन्त, यो घरमा कोठा कतिवटा छ? 12वटा छ। ए, कलेजलाई पुग्छ, खोले नि। झीथाय् पति एजुकेसन सेक्टर एकदमै धराशायी जुइ धुंकल। बिजनेस, एजुकेसन धइगु बिजनेसय् वन छु। जबकि एजुकेसन धइगु बिजनेसय् वने मज्यू छु। अले मेगु छगू खँ छु, हेल्थ बिजनेसय् वन। ज्याकचं याना मगाः छु। एक धाःगु चिज ला, एक धयाः धसं च्वना ला फसं नं ढले। मखु ला, आँधी बेरी न्ह्यागु फु जक याःसां ढले जुइ फु नि एक जुला। 1, 2, 3, 4, 5, 6 जुयाः 10, 15 वटा ढ्याप्प दंसा पो, अले पो सुनानं छुं याये फु। मोबाइल दु धायेवं तुं चाहिँ न्ह्यःने लाःथाय् फोटो खिचे याइ छु, न्ह्यःने लाः। जि जक जूसा ला व खिपां च्वं, च्वपां च्वं हे खिचे याइ थें च्वंगु छु। दक्वसिबय् मध्ये पहिला फोटोग्राफर जुइ ला माः, दक्वसिबय् मध्ये पहिला मनूतय्‌सं धायेत चाहिँ क्यामेरा माः धाइ मखु ला। जिं चाहिँ क्यामेरा माः धाये मखु छु पहिला। जि थः फोटोग्राफर जुयाबलय् नं दक्वसिबय् पहिला जिके क्यामेरा मदु। जिं ला पासापिनिगु क्यामेरा न्यय्‌कयाः बोरो यानाः पासापिनिगु क्यामेरा काल, खिचे यात, लित बिल। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिसं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्‌कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं थन स्टुडियोलय् छम्ह वरिष्ठ फोटोग्राफरयात ब्वनागु दु। वय्‌कःया विषयलय् खँ ल्हायेमाल धाःसा वय्‌कः छम्ह नेपालयाम्ह हे पुलांम्ह पति छम्ह वरिष्ठ क्यामेराम्यान नापं चाहिँ थीथी संघ संस्थाय् नं वय्‌कः आबद्ध दी। वय्‌कः खः राजभाइ सुवालजु, झासँ वय्‌कःयात लसकुस याये। लसकुस दु छित। छिला चाहिँ छम्ह फोटोग्राफीया पति विषयलय् खँ ल्हायेमाःबलय् नेपालय् हे छम्ह नांजाःम्ह पति, पुलांम्ह पति व्यक्तित्वया रूपय् चाहिँ छिं थःगु म्हसीका बियादीगु दु। थौंकन्हय् चाहिँ अझ व्यस्तताका बावजुद नं थन छि खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् नं बी। अले दक्वसिबलय् न्हापां चाहिँ छिं थ्व ख्यलय् चाहिँ गथे यानाः स्टार्ट जुल? थ्व ख्यलय् जि वइबलय् चाहिँ झीसं, थ्व जिगु खास प्रोफेसनली जिगु मचाबलय् निसें खँ ल्हायेगु खःसा जिगु फोटोग्राफी धाःगु चाहिँ एकदमै मेजर इन्ट्रेस्टया विषय चाहिँ खास मखु। जितः चाहिँ छु, जिगु चाहिँ इच्छा चाहिँ छु धाःसा, लाइफय् चाहिँ न्ह्यागु चिज नं सय्‌का तयेमाः धइगु टाइपया पति अय् नेचरया पति मनू। अले वया ल्याखं चाहिँ जि चाहिँ मचाबलय् जि लं सुयु सय्‌का, 13 वर्ष, 14 वर्षलय् जिगु स्टिचिङया डिप्लोमा कयादीगु का जिं। लं सुयु, लं सुरुवाः जुल झी, मांया लागि ब्लाउज, पुड्डु लं, पेटिकोट, दक्व जिं थःम्हं तुं सुयाबियागु का। अले थःगु लं माःगु ति लं, थःत माःगु लं, पाइन्ट, थःगु सर्ट, पाइन्ट, कोट थःम्हं तुं सुया फिउ। अले स्वेटर नं थःम्हं तुं थाना स्वेटर नं फिउ। अले थःत माःगु ज्या धइगु मतलब जस्तै अथे टेबल फर्निचर जूसा थेव फर्निचर नं थःम्हं तुं दय्‌केगु। अले छेँ कोठाय् रंग पायेमाःसा थःम्हं तुं हे पायेगु। अले अबलय् अबलय् ला थौंकन्हय् थें मत तसकं कम्प्लिकेटेड वायरिङ जुइ मखु। छुं ज्या कोठाय् मत मित तयेमाःसा वायरिङ नं थःम्हं यायेगु। थःगु घडी स्यंसा थःम्हं दय्‌केगु। अय् यायां चाहिँ थःगु लाकां नं छजु थःम्हं तुं सुया नं फिना का, न्याना का जिं। अले जि अय् टाइपया नेचरया पति मनू जुल चाहिँ, अले फोटोग्राफी नं छु खः ले थ्व नं सय्‌केगु का धयाः चाहिँ जि सय्‌कः वनागु का। अले व सय्‌केगु पति सिलसिला चाहिँ सुरु जू चाहिँ गय् धाःबलय्, जितः इन्ट्रेस्ट दुगु पति विषयलय् चाहिँ छगू चाहिँ जिगु बा चाहिँ छगू आर्टिस्ट न्हापायाम्ह पति चाहिँ दबू प्याखंयाम्ह पति, व टाइमयाम्ह पति सुपरस्टार धाःसां ज्यू का। आःयागु पति यदि नेपाली ख्यलय् चाहिँ राजेश हमाल धाःसा व टाइमय् चाहिँ दबू प्याखनय् चाहिँ जिगु बा चाहिँ सुपरस्टार का। गोविन्द चिकःमुं नं दय्‌कूगु पति चाहिँ गुलि नं प्याखं दइ, उकियाम्ह पति हिरो चाहिँ जिमि बा का। पञ्चरत्न महर्जन। अले व बायागुपट्टि जुन हिरोपन दु, व हिरो जुयाः चाहिँ बानं चाहिँ दबू प्याखनय् म्हितेगुपट्टि छगू निगू बहनी जि मचाबलय् चाहिँ बहनी लिबाक लिबाक तनाः छकः निकः स्वले, ओ जि नं तःधिकः जूबलय् हिरो जुइ धइगु अय् नं दिमागय् वइगु का छु। अले छगू चाहिँ आर्टिस्टयागु छगू फिल नं जुइ। अले मचाबलय् जिं गिटार नं स्यना का। अले डान्स नं स्यना, जिं डिस्को स्यना, ट्याङ्गो स्यना, लोकनृत्य स्यना, भरतनाट्यम स्यना, अन कथक स्यना, जिं त्वःतागु छु। धाःले गिटार नं सय्का, व नं सय्का, थ्व नं सय्का, अले गन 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 जाये, छन्हु चाहिँ दाइनं चाहिँ छगू भिडियो क्यामेरा ज्वना वःगु छेँय्। अले व भिडियो क्यामेरा चाहिँ व टाइमय् धइगु भिडियो क्यामेरा धइगु आःयागु हिसाबं स्वःसा एकदम हेलिकप्टरय् हःगु थें का, अपाय्धंगु का व एकदमै ओहो, थथे छेँय् हेलिकप्टर हल धइथें टाइपयागु का। अले भिडियो क्यामेरा छगू ठ्याक्क छेँय् हःगु। अले व हःगु टाइमय् चाहिँ अब हया VHS tape तल, निगू डेक छगू, क्यामेरा छगू अलग हे दु। अले क्यासेट तयाः चाहिँ ख्वार्र खिचे यात, वं नं वं नं स्वइ स्वइ ल्हातय् क्यामेरा त वं खिचे याःगु का, उबलय् आः थें मखु, व ला चिज हे गजब चिज जुल। अले क्यामेरा काल वं खिचे यात, वं क्यामेरा काल वं खिचे यात, ए। अले स्वये ला माल VHS tape, रियाना दक्वं बहनी च्वना ख्वार्र स्वल। अले स्वयेबलय् चाहिँ जिगुपट्टि भिडियो वल ला, जिगु भिजुअल वल कि चाहिँ प्वखा प्वने। स्टेबल मजू। थथे सनीपट्टि वइगु। अले मेमेपिनि दक्वसिं वल ला चट्ट च्वंपट्टि वइगु। जूगु कारण चाहिँ जिं खिचे याःबलय् ठ्याक्क जुइगु। अले छेँय् दाइपिन्सं, किजापिन्सं, इमिसं क्यामेरा ज्वन कि चाहिँ हल्ले याइगु खनी का छु। अय् जूबलय् अले हानं कन्हय् खुन्हु खिचे याये माल वल, अब अथें न्ह्यइपुके लागि हःगु क्यामेरा जूबलय् अले वं नं वं नं खिचे याः, अले जिगु पाः हानं वल, जिं खिचे याः, अले हानं स्टेबल। अले स्वन्हु प्यन्हु च्यान्हु लिपा चाहिँ खिचे, एक का, आः थौं छकः लंलिं फिना झी दक्वस्यां खिचे याः, अले पुरा भिडियो क्यामेरा लागि सेसन का छगू। अय् याःबलय् चाहिँ का राजु बय्‌चां खिचे याः बांलाः नि, वं खिचे याः हल्ले मजू, वइत क्यामेरा ज्वंकि धया, अले जितः क्यामेरा ज्वंकेगु सुरु जुल। अय् जुयाः चाहिँ थ्व फोटोग्राफी स्टार्ट जूगु का, खास स्टार्टिङ चाहिँ थ्व खः। फोटोग्राफी सुरु यानादीबलय् छिसं चाहिँ छगू किसिमयागुपट्टि व टाइमयागु र आःयागुपट्टि ला जेनेरेसन नाप चाहिँ टेक्नोलोजी नं यक्व पाये धुंकूगु अवस्था दु। जस्तै न्हापा खिचे यायेबलय् र सिधा आःयागु कन्टेक्स्टय् नं वये। आः ला डिजिटल टाइम जुइ धुंकल, न्हापा ला रिल तयाः खिचे यायेमाः। व छु खास फरक चाहिँ उके र उके चाहिँ गयु किसिमं फरक चाहिँ पिहां वइ खः? मखु, आः थथे का, झीसं आः थ्व फोटोग्राफीपट्टि चेन्जेस, जुन 1827 धायेगु, आः व स्ट्याम्पिङ याःगु साल जुल फोटोग्राफी पहिलो टाइम मखु ला। 1815 य् चाहिँ जुन 1815 चाहिँ फर्स्ट टाइम वर्ल्डय् चाहिँ पहिलो फोटोग्राफी जू। अले व फोटो चाहिँ प्रिन्ट जुइ धुंकाः चाहिँ व यक्व टाइम तक मच्वन। अय् जुयाः चाहिँ व छुं भ्यालु मजुल। अन 1816 य् चाहिँ मेगु फोटो खिचे जुल। हजुर। मखु ला। अन व फोटो चाहिँ सर्टन टाइम तक च्वन, तर लिपा हानं व फोटो उडे जुयावन छु। अय् जूगुलिं सुनानं वर्ल्डय् पहिलो फोटो धयाः क्लेम मयाः। अन धुंकाः 1826 य् खिचे जूगु फोटो चाहिँ 1 वर्ष तक च्वंबलय् चाहिँ व फोटोग्राफर जोसेफ निसेफोर निप्से धाःम्हस्यां, अले व फ्रान्सपट्टि एकेडेमी वनाः चाहिँ, लन्डन, सरी, लन्डन एकेडेमी वनाः चाहिँ फ्रान्सं अन वनाः वं चाहिँ अन छाप तय्‌का हःबलय् चाहिँ 1827 य् वर्ल्डय् पहिलो फोटो खिचे जुल धयाः चाहिँ पिहां वः। हजुर। व धुंकाः अनंनिसें जब रिल तक वयेत कम से कम 10 वटा 12 वटा चेन्जेस वये धुंकाः रिलय् वः छु। 10-12 वटा मतलब टेक्नोलोजी चेन्ज जुया। अन ड्यागुरोटाइप जुल, अन प्रोसेसिङ सर्ट जुल, अन न्हापा न्हापा फोटो खिचे यायेबलय् 1 घण्टा तक मनू सुंक च्वनाः खिचे यायेमाःगु टाइम। अन व घटे जुया 20 मिनेट जुल, अन धुंकाः 20 मिनेट 5 मिनेट जुल, अन 3 मिनेट जुल, अन 1 मिनेट जुल। अले तिनि मनूतय्‌सं ठ्याक्क दंसारी फ्याट्ट खिचे याये फइ, सटर स्पिड फास्ट जुजुं वन। हजुर। टेक्नोलोजी नं न्हापा न्हापा पानी फोटो धकाः लखय् धुले यानाः पिकाः थें च्वंगु फोटो पिहां वइ, केमिकल ला सुनां खनी मखु। व प्रोसेस चाहिँ दक्व वयाः चाहिँ रिल तक वःबलय् धयागु, झीसं थ्व जुन कलर फिल्म जुन न्हापायापट्टि जुन खँ ल्हानाच्वनागु दु, अन तक वःबलय् 10-15 वटा चेन्ज जुया वःगु खः। 10-15 वटा चेन्ज जुया चाहिँ रिल वः। रिल जुया मनूतय् ल्हातय् झीसं जुन खँ ल्हानाच्वनागु वःपट्टि खः। व धुंकाः नं हानं मेगु छु ले धायेबलय्, व धुंकाः नं लिपा चाहिँ हानं लगभग लगभग 20-25 वटा चेन्ज धुंकाः तिनि थ्व डिजिटल वःगु खः छु। हजुर। रिलय् नं थुलि थुलि यक्व चेन्ज वल कि रिलय् नं ओबलय् चाहिँ मल्टिग्रेन, फाइन ग्रेन धयाः चाहिँ फिल्मत नं एकदम चेन्जेस जुइ धुंकाः अले तिनि फर्स्ट टाइम 0.5 मेगापिक्सल धयाः डिजिटल क्यामेरा, मखु ला, व नं 1984 य् फर्स्ट पिहां वः। 1984। सोनी पिकाःपट्टि फर्स्ट क्यामेरा पिहां वः। 84 य् फर्स्ट डिजिटल क्यामेरा पिहां धुंकाः नेपालय् धयागु ला 2000, 99, 2018 डिजिटल क्यामेरात खनेदय् वःगु खः। व जुन ताहाकःगु चेन्जेस दु नि, थुलिमछि चेन्जेस जुया वःगु नि। फोटोग्राफी यायेबलय् चाहिँ गय् धाःसा, ओबलय्‌पट्टि टेक्नोलोजी, आःया टेक्नोलोजी छु धाःसा खिचय् ताल वय्‌कः ह्वतं स्वयेमाः। थय्‌क स्वयाः कम्पोज धाये धुंकूगु छु छ, थय्‌क कम्पोज यात, अले चाहिँ थःम्हं धइथें न्याःपट्टि फ्रेमिङ बनेल कि नि खिचय् याःगु खः। न्हापा नं वय्‌कः, आः नं वय्‌कः। अबलय् नं चाहिँ यक्व हे व रिलयापट्टि जुन चेन्जेस, रिलं आः डिजिटल वयेत नं यक्व हे चिज चेन्ज जुयाः तिनि व डिजिटल वःगु खः। हजुर। अले प्रविधि रूपं अबलय् छु धाःसा, अबलय् चाहिँ रिल तयेबलय् चाहिँ खिचय् याःसा खनी मखु। गय् खिचय् जुल, छु जुल धयाः खनी मखु। धुले जुइकाः कन्हय् खुन्हु, कंस खुन्हु, अझ न्हापा न्हापा सुरु सुरुबलय् ला अझ ब्ल्याक एन्ड व्हाइट जक थन धाःसा स्वये खनी, कन्हय् खुन्हु स्वये खनी। रंगीन रिल धुले धाःसा हङकङ छ्वयेमाः, ब्याङ्कक छ्वयेमाः। अले अन धुले जुयाः ला लछि लिपा वइ छु। रिल खिचे याना छ्वल कि लछि लिपा निं फोटो वइ। अले लछि लिपा फोटो वइबलय् नं प्याकेटय् नां थः च्वइ दु, फोटो रिल मेपिनि वइ छु। थः पिकनिक वंगु फोटो लाःगु, अले ब्याहाया फोटो पिहां वइ। अले उके तिनि बल्ल बल्ल लिपा लिपा तिनि मिले यां, अले थन हे नेपालय् धुले जुइ सुरु जुजुं तिनि व डेभलप जुजुं वन। अले आः थौंकन्हय् डिजिटलय् चाहिँ गय् जुल धाःसा न्हापा चाहिँ खिचे याइपिं व क्यामेराय् ल्यूने च्वंम्हसिगु मनूयागु भ्यालु एकदम हाइ छु। छाय्धाःसा खनी मखु, छु खिचे जुल सी मखु, गथे याना खिचे जुल सी मखु। अले आः चाहिँ छु जुल धाःबलय् व क्यामेराय् ल्यूने च्वंपिं मनूयागु भ्यालु सिबें व इक्विपमेन्टया भ्यालु हाइ जुल छु आः चाहिँ। बांलाःगु क्यामेरा टक एकदम गजबया क्यामेरा, एकदम पिक्सेल हाइ जूगु क्यामेरा खिचे धाःसा अथवा टेक्निकली उके यक्व चिज दुगु अथवा बांलाःगु फंक्सन दुगुलिं खिचे धाःसा अथे नं फोटो बांलाये फुगु सम्भावना चाहिँ आः यक्व दयेवल। तर अय् धायेवं तुं फोटोग्राफरया भ्यालु चाहिँ व फर्स्ट स्टार्टिङय् गुलि भ्यालु दु, लगभग लगभग व हे टाइपया भ्यालु चाहिँ आःतक नं बाकी दनि। छाय्धाःसा क्यामेरां जक फोटो खिचे यायेगु खःसा नि, डिजिटल क्यामेरा धया, उके जक यदि बांलाक फोटो खिचे यायेगु खःसा, छम्ह फिलोसोफर छम्हस्यां, छम्ह बांलाःम्ह वं छम्हस्यां छु धाःगु धाःसा, यदि क्यामेरां फोटो खिचे यायेगु बांलाःगु खःसा, निकोन क्यामेरा, क्यानोन क्यामेरा अथवा सोनी क्यामेरा अथवा कार्ल जाइज न्ह्यागु नं दय्कीपिं, उकियापिं म्यानेजर, सिइओ, इपिं ला टप फोटोग्राफर जुइमाः, इमिके ला यक्व क्यामेरा दइ झन, मखु ला। इमिके यक्व क्यामेरा दयाः नं इपिं टप जुइ मखु, कारण छु ला, इपिं ला मि जक मीपिं। अथवा व क्यामेरा ल्हातय् दत धाःसा इमिसं खिचे याये फइ मखु छु। व खिचे यायेबलय् छु माल धाःसा व क्यामेराय् ल्यूने च्वंपति मनूया तगडाम्ह माः। तगडाम्ह, अध्ययन दुम्हपति, अध्ययन दुम्हपति, तगडाम्ह माः। व न्हापा नं वया खः, आः नं वया खः। जस्तै फरक चाहिँ उलि जक जुल। अले जस्तै छि चाहिँ नि आः छम्ह मोडलिङ सेक्टरय् नं चाहिँ अझ धाये ग्ल्यामर सेक्टरय् फोटोसुटय् नं छि एकदम व्यस्त जुयादी। जस्तै व झ्वलय् चाहिँ ग्ल्यामर फोटो सेसनया झ्वलय् चाहिँ छिसं आः जस्तै मिस्त दयाच्वनी ग्ल्यामर ड्रेसअप याना वयाच्वंपिं। अय् टाइमय् चाहिँ छुं किसिमया फ्लर्टिङ त अय् छुं जू दु? न ला, डेफिनेटली। व ला गय् धाःसा व फ्लर्टिङ, वइत चाहिँ फ्लर्टिङ भाषां सिबें नं भतिचा गय् धायेमाली धाःसा, व फोटो खिचे यायेबलय् गय् जुइ धाःसा नि, छगू चाहिँ प्रेसर दयाच्वंगु दइ छु। मतलब न्ह्याथें बांलाःम्ह न्ह्याम्ह मनू जुइमाः, न्ह्यःने जिगु न्ह्यःने चाहिँ छि वया च्वनादिसँ, मखु ला, छि च्वनादिसँ नं, जिं फोटो खिचे यायेबलय् जिगु दिमागय् थ्व फोटो जिगु ति लजगाः खः, जिगु ति थ्व चाहिँ, थ्व फोटों हे जितः नयेगु त्वने यायेमाः धइगु चाहिँ जिगु मनय् फिलिङ जुयाच्वंगु दइ। अथवा सिनरी खिचे याःसां नं व ला निर्जीव जुयाच्वनी, थ्व सोच ला निर्जीव खः नि। व खिचे यायेबलय् नं, ओहो, थ्व फोटो चाहिँ जिगु लजगाः थ्व हे खः। जि थ्व हे यानाः नयेमाःम्ह, जिगु दक्व चले यायेमाःगु थ्व हे ज्या खः धाःसा जुन दइ नि, व हे बराबर छुं सामानया खिचे यानाच्वंसां व हे, छुं ल्यासेम्ह वयाः चाहिँ अन एकदम चिचिहाकः वसः पुन्तासां नं जिगु दिमागय् छु जुयाच्वनी धाःसा गय् यानाः बांलाक व गय् यानाः व फोटो बांलाक खिचे पिकाये, थ्व जिगु पेसा थ्व हे खः, जिगु लजगाः थ्व हे खः, थ्व हे फोटो खिचे यानाः जि म्वायेमाः धइगु दयाच्वनी जुयाः चाहिँ व खनाच्वंगु चिज छगू जुयाच्वनी, मस्तिष्कय् चाहिँ मेगु हे दयाच्वनी छु। अय्‌सा व हे चिज हानं पिने लँय् वंबलय् तर व मस्तिष्कया कुने नं छुं दइ, दइ, व डेफिनेटली दइ। तर वइत दबाये मालच्वनी का। छाय्‌धाःसा अन पेसा दु जुयाः चाहिँ, थःगु प्रोफेसन दु जुयाः चाहिँ, वइत छुं जुयाः चाहिँ झीसं चाहिँ व स्वयेबलय् चाहिँ व जिगु थःगु हे जिगु एक्जाम्पल काये फुसा, जि लँय् न्यासि वंसा थौं हे थन स्टुडियो तक वयेबलय् हे खँ ल्हाःसां नं, आः लँय् ल्यासेपिं खन धाःसा, ओहो, अथवा ल्याय्म्हपिं भचा ह्यान्डसमपिं बांलाःपिं खन, ओहो, थ्व ला गय् ह्यान्डसम। मखु ला, मिसापिं नं चट्ट च्वंक वसः पुनाः, ओहो, गय् गय् बांलाःम्ह। गाडी ज्वनाः वःसा गाडी डिकाःसां साइड लगाःसां थ्व छकः ला स्वये माल, छाय्‌धाःसा सितिकं लाःगु दु नि होला। हजुर। अब मखु ला, प्याखं स्वःसा ध्यबा पुलेमाः हलय् वंसा। मखु ला, टिभी च्यानल छ, टिभी अन गुलि ध्यबा पुलाः चाहिँ महिना महिना सब्स्क्राइब यायेमाः। आः व ला अन लँय् वइच्वंगु सितिकं लाक इपिं क्यने या ब्वय् या वइच्वंगु ला स्वये माल नि। तर व स्वयेबलय् फिलिङ मेगु हे जुइ। हजुर। फोटो खिचे यायेबलय् स्वयेबलय् चाहिँ फिलिङ मेगु हे जुइ। प्रोफेसनल प्रोफेसनल जू जुयाः चाहिँ मेगु किसिमया ध्यान स्वयाः नं थःगु प्रोफेसनल त चाहिँ नि एकदम। अन थाय् चाहिँ बाउन्ड्री एकदमै दय्‌का छु, अन थाय् चाहिँ कडा जुयाच्वंगु दय्‌का छु। छाय्‌धाःसा थ्वइत जिं छुं ज्या छकू चिधं जक मखु बिहे बियात धाःसा कन्हय् थ्वं द छुं ब्लेम यात जि खतम हे जुइ। जिगु ला, जिगु मनू जक खतम जुल ज्या मन्त, जिगु पेसा खतम जुल, मनू खतम जुल, थ्व पेसा यानाच्वंपिं दक्वं बदनाम जुल धइगु, व दक्वं जिगु थःगु भार थें च्वनी नि त। अय्‌जूगुलिं चाहिँ व न्ह्याक्व हे ल्यासेपिं, न्ह्याक्व हे अप्सरा वयाः न्ह्यःने च्वंसां नं फोटो खिचे यायेबलय् छकः चाहिँ जिगु लागि चाहिँ थ्व चाहिँ ल्वहं हे खः। हजुर। थ्व चाहिँ जिगु लागि चाहिँ जिगु पेसा खः, थ्व खिचे यायेबलय् जिं सोचे याये मज्यू धइगु चाहिँ व दयाच्वंगु जुलिं सायद जि आःतक म्वानाच्वना जुइफु। मखुसा ला अय्‌पिं व छु धाइ, व तपस्या भंग याइपिं अप्सरात ला गुलि वल, गुलि वल। आःतक नं वःनि, उखुन्हु नं वल। हजुर। अब वइ अय् वयां त नि, व अय् तपस्या भंग यायेत वइपिन्त चाहिँ चिरे याना वने मफुत धायेवला। अन हे तुं थाइ का, फसय् जुइ का। हजुर, एकदम, हजुर। च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल छिसं चाहिँ। जस्तै अले छिसं मिस नेपालया ति जुन घेंघेंबल्लाः कासा दइ, उके नं चाहिँ छिं जजमेन्ट नं यानादिल। हजुर, हजुर। छगू जजमेन्ट यानाबलय् स्यूपति अनुभव, छम्ह जजया रूपय् चाहिँ थः अन दीबलय् स्यूपति अनुभव भचा कनादिसँ। हजुर, आः थ्व अय् का, थ्व मिस नेपालया चाहिँ झीसं अफिसियली फोटो खिचे याये थाले यानागु चाहिँ लगभग लगभग 23-24 वर्ष जुल। 24 दँ दत मला, 24 25 दँ। व अफिसियली फोटो खिचे याये स्टार्ट यानाबलय् चाहिँ जि जजया रूपय् मखुसे छम्ह एकदम सिम्पल साधारण छम्ह फोटोग्राफरया रूपय् चाहिँ हिडन ट्रेजरं जितः हायर याःगु खः उबलय्। व हिसाबं वं ज्या यायां यायां जिं नं थःगु स्किल जिं जुन धयाच्वनागु छु धाःसा जिगु थःगु स्किल नं जिं बिस्तारै बुलुं बुलुं बढे यायां वना। अय्‌जूगुलिं वय्‌कःपिन्सं लिपा का जजमेन्ट याःगुलिं नं जितः चाहिँ वयेबलय् मेन चाहिँ छु जुल धायेबलय् थ्व मिसापिं जुन मिस नेपाल धयाः चाहिँ जुन गुगुं ब्युटी पेजेन्ट धायेका, मिस नेपाल जक मखुसे न्ह्यागु नं ब्युटी पेजेन्टय् वइपिं चाहिँ वय्‌कःपिनि चाहिँ छगू चाहिँ विचार चाहिँ गयो टाइप चाहिँ जि मेपिन्सं बिस्कं मनू खः, मेपिन्सं जि फरक, जि डिफरेन्ट, अय्‌जूगुलिं जि थ्व इभेन्टय् थ्वयागुलिं चाहिँ पार्टिसिपेट यायेमाः धइगु छगू दिमागय् इमिके दइ। दोस्रो इमि दिमागय् छगू छु दइ धाःसा जि दक्वसिबय् बांलाःम्ह, संसारय् दक्वसिबय् बांलाःम्ह जि हे खः धयाः इपिं वइच्वन। मखु ला। हजुर। अले अयापिं मध्ये नं सु धात्थें बांलाःम्ह खः धयाः यायेबलय् धइगु ला एकदमै थाकु। थाकु, मखु ला। अले व टाइमय् चाहिँ व इलय् झीसं चाहिँ सोचे यायेमाःगु खँ छु धाःसा व मनू चाहिँ व गुलि पार्टिसिपेट यानाच्वंपिं मनू खः, 20 जना दु ला, 22 जना दु ला, 18 जना दु ला, उलि मध्यय् छु छु हिसाबं बांलाः ले, छु छु हिसाबं ठीक जुल ले धायेबलय् चाहिँ दक्वसिबय् मध्ये तःधंगु क्राइटेरिया छु जुइ फु धाःसा दक्वसिबय् मध्ये न्हापा ला व मनूपट्टि, मनू जुइत माःगुपट्टि स्वभाव छु। वया दक्वसिबय् मध्ये पहिला ला वया बिहेभियर, वया बोली व्यवहार गय् च्वं। हजुर। मखु ला, खँ ल्हायेबलय् निसें कयाः वं नवाइबलय् धाइ नि झी खँ ल्हायेबलय् गबलें गबलें जुइ नि, भ्वय् वंसा एक छम्ह हे नवाः, आः, गबलें बांलाक नवाः थ्व मनुखं। हजुर। थ्व मनुखं खँ ल्हायेबलय् गय् खँ ल्हानाच्वने मास्ति थें जुल। धइगु जुइ नि। गय् न्यनाच्वने मास्ति। छम्ह निम्ह मनू ठुक ठुक नवाः कि, ई, छ्या, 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 गय् पाट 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 हालाच्वं, थ्व न्यने मास्ति मखु, थ्व वल कि ला दल, च्वने मास्ति मखु धइगु जुइ नि। हजुर। फर्स्ट क्राइटेरिया व हे खः छु। अन हुंकन सेकेन्ड छु ले धायेबलय् फोटोग्राफीपट्टि सेन्सं गय् ले धायेबलय् छगू क्याप्चर यायेबलय् चाहिँ फोटो खिचायेबलय् न्ह्यागु कथं नं बांलाइ। व धइगु छु जुया जुल धायेबलय् जस्तै आः थ्व मिखायापट्टि लाइन्स दइ, मखु ला। थ्व मिखा तसकं बांलाः, आहा, गय् बांलाः धाये मिखा धाःसां नं थ्व इन बिट्विन ग्याप बराबर इक्वली जुन जुइमाःगु खः नि, जुन गोल्डन रेसियो धाइगु, गोल्डन प्रोपोर्सन, व मन्त धाःसा चाहिँ व बांलाइ मखु छु। अले न्हाय् चट्ट न्हाय् छाइसे च्वंक बांलानाच्वनी। आः थ्व मिखाया निगू बिचय् न्हाय्‌पट्टि सेप मिले मजुल, व प्रोपोर्सन मिले मजुल, व बांलाइ मखु हानं। म्हुतुसि चट्ट बांलानाच्वनी, म्हुतुसिया साइज नाप मिखाया साइज मिले मजुल, व नं बांलाइ मखु। अनेक चिज मिखा तग्वः बांलाः धयाः झीगु दु नि। आः व खँय् व म्ये हालातःगु छगुलिं झी हालातःगु पहिला गाजलयुति ठुला ठुला आँखा धाइ। आः ठुलो आँखा बांलाः धाइ। मखु ला। अन मोती जस्तो दाना भको दाँत धाइ। धाइ, अयो, अयोपट्टि दु नि, यक्व बयान याइपट्टि झीसं चाहिँ व म्ये च्वइपिन्सं नं बयान यानातःगु दु। मिखा बांलाः, म्हुतु बांलाः, का मय्‌जु छिगु मिखा बांलाः, कुलि कुलि च्वंगु सँ बांलाः धयाः म्ये नं दु नि, यक्व हे दु नि। हजुर। हरेक चिज छु धाःसा बांलाःगु चिज दक्वं दयाः नं व बांबांलाः, बांबांलाः, बांबांलाः जक धाय्‌क छथाय् ला नं ऊँट बने जुइ छु। मतलब बांमलाःगु चिज बने जुइ। थ्व खँयात झीसं हाकनं निरन्तरता बी। आः चाहिँ ज्याझ्वलय् भचा हाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वरिष्ठ फोटोग्राफर भाजु राजभाइ सुवालजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु दु। ज्याझ्वलय् आः धाःसा भचा हाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। थ्व भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वरिष्ठ फोटोग्राफर राजभाइ सुवालजुयात खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। झासँ वय्‌कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। नकतिनि झीसं छिगुपति चाहिँ जज जुइबलय् अनुभव नापं चाहिँ उकियापति क्राइटेरियातय् विषयलय् खँ ल्हानाच्वनागु जुल। उकी अझ चाहिँ मेगु मेगुपति अझ छुं पार्ट अझ नं दइ जुइ। उकी अथे का। झीसं जस्तै अब दक्वं मिले जुल धाःसा बांलाःगु चिज बने जुइ खः। तर बांबांलाःगु जक छथाय् तल धायेवं तुं ऊँट बने जुइ फु धइगु कारण गय् धाःसा बांबांलाःगु चिज दक्वं तल धायेवं तुं बांलायेमाः धइगु मदु, रेसियो मिले जुइमाः छु। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ जिगु चाहिँ झीसं व जजिङ यायेबलय् चाहिँ स्वयेमालीपति छु जुल धाःसा व दक्वं चिज मिले जुयाः नं व गुलि नं पार्टिसिपेट याःपिं दु, वय्‌कःपिं मध्यय् नं दक्वस्युंपति दक्वं प्रोपोर्सन मिले जूम्ह सु दु ले? जस्तै आः छगू मिस नेपाल अथवा अयो छुं नं ब्युटी पेजेन्ट अयो कन्टेस्टय् भाग काये धाःसा कि हाइट ला इसेन्सियल हे जुल, छाय्‌धाःसा ठ्याक्क स्वयेबलय् ला हाइट एकदम तसकं चिर्गः जुल धाःसा यक्व थासय् बांलाये नं फु, तर अयोपति पेजेन्टय् वनेबलय् चाहिँ हाइट दःसा चाहिँ इन्टरनेसनल उकी चाहिँ बांलाइ धइगु हिसाबं क्राइटेरिया छगू व नं जुइ फु। अन वया चाहिँ मेगु धायेबलय् चाहिँ फिगर मिले जुइमाल। आः ब्युटी कन्टेस्ट धयाः चाहिँ थ्व मतलब नर्मली थौंकन्हय् फिगरयात अपाय्‌सकं मकाःसां नं हेल्दी रूपय् स्वयेबलय् चाहिँ फिगर नं बांलाः जुइमाल। व इल्याखं चाहिँ झीसं चाहिँ अयोपति दक्वं क्राइटेरिया मिले यानाः चाहिँ मेन चाहिँ इन्टरनेसनल प्र्याक्टिस चाहिँ छु धाःसा गोल्डन प्रोपोर्सन र गोल्डन रेसियो चाहिँ मिले जूम्ह मनू माः। हजुर, उकी चाहिँ। अले जस्तै थ्व जुन झीसं मिस नेपालयापति विषयलय् ला यक्व कन्ट्रोभर्सी दना वल चाहिँ नि, अझ जजमेन्ट मिले मजू धयाः जिल्ला चाहिँ नि, अझ छु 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 धयाः। अयोपति किसिमयापति छगू हानं अयोपति कमेन्ट वइबलय् चाहिँ गय् अनुभव जुइ? उकी अथे का, अब कन्ट्रोभर्सी धइगु गय् जुइ धाःसा मनूपति चाहिँ गय् जुइ धाःसा व छु चिज चाहिँ हाइपय् वल, उके हे कन्ट्रोभर्सी वइ छु। छगू खँ व। अले दोस्रो खँ चाहिँ छु धाःले मनू यक्व दु, म्हुतुप्वाः यक्व दु ला खँ यक्व दइ धाइ नि झी नेवाः भाषां नि। म्हुतुप्वाः यक्व दु, खँ यक्व दइ, छगू खँ व। अले दोस्रो खँ छु जुल धाःले मेगु चाहिँ जुन कन्टेस्टय् क्राउन जुन विनर धयाः चाहिँ 20 जना दइले आः त्याकीपिं धइगु स्वंगू, प्यंगू, न्यागू जक क्राउन जुइ, बुइपिं 15 जना दइ छु अन। व प्यम्ह न्याम्ह त्याःपिं ला मखु ज्या, ओहो, जि ला त्यात धयाः दंग जुयाच्वनी। बूपिनिगु बहुमत। बूपिनिगु चाहिँ बहुमत अन मखु ला। अले हानं थौंकन्हय् गय् वल धाःले मिडिया थुलि इजी मखु ला। युट्युब निसें कयाः मिडिया थुलि इजी कि अनलाइन निसें कयाः टेलिभिजन च्यानल थुलि अःपु कि सोशल नेटवर्क थुलि मछि अःपु। आः छुं थाकु नं मजू अन। छुं छगू थें मत ला, का च्वइबे धयाः च्वल कि व भाइरल जुयाबिल कि सिल। अयो टाइपको जुलिं नं व उकेपट्टि कन्ट्रोभर्सी यक्व वइगु खः मखु ला। अले मेगु खँ छु धाःले कन्ट्रोभर्सी वइगु छगू, मेगु चाहिँ, धाँधली जुल धइगु, व खः। धाँधली जुल अय् धाइबलय् खँ चाहिँ छु छगू जुइ फु धाःसा, व छम्हय्सित छगू बांलाः लगे जुइ, मेम्हय्सित मेगु बांलाः लगे जुइ। अले व जुन ट्रेनिङ भरि 6-7 हप्ता, 8-10 हप्ता जुन टाइम च्वनी नि, उके भित्र छु छु खने दुपट्टि दक्व छगू टाइपको क्राइटेरिया फिल्टर याइगु जुल। अले जुन किसिमपिं अन कन्टेस्ट यक्व नं स्पेसल आः जिं मिस नेपालय् छिसं न्यनादिउलिं। मिस नेपालय् चाहिँ जजपिं तयेबलय् गय् जुल धाःबलय् आःतक मिस नेपालय् चाहिँ छम्ह जज च्वंपट्टि रिपिट यानाः मेम्ह जुन मेन प्यानलय् जजत 11 जना, व आःतक रिपिट मयानि छु। वर्षै पछि फरक फरक। एभ्री इयर डिफरेन्ट जुइ का। छाय्धाःसा आःतक 25 वटा मिस नेपाल मध्येलय् बिचय् निकः स्वकः मजू यानाः चाहिँ 23 वटा मिस नेपाल जुइ धुंकल। आः थ्व 23 मिस नेपाल तक भित्र 11-11 जना नेपाःयापट्टि विभिन्न ख्यःयापिं छम्ह छम्ह चाहिँ छगू चाहिँ थ्व एकदम स्ट्रङली चाहिँ इमिसं चाहिँ थःपट्टि फिल्डय् चाहिँ लिडरसिप यानाच्वंपिं मनू धयाः चाहिँ ल्यया ल्यया तयातःगु खः। हजुर। अले इमिपाखें अयापिं मनूतय्त सुनानं धाँधली धयाः चाहिँ सुं नं पार्टिसिपेन्ट वनाः चाहिँ जस्तै आः जि हे जज च्वन धाःसा सुं नं मनुखं चाहिँ का राजभाइ सुवाल जज च्वन का, थ्वयात ला 10,000 ति धिबा घुस नकाः जिं म्ह्याय्‌यात त्याके धयाः जितः धाः वःसा, आः छिं पत्याः जुइ ला, 10,000 घुस नयाः जिं वइ म्ह्याय्‌यात त्याके जुइ ला? मखु ला। हजुर। आः 10,000 ति थासय् का 50,000 बी का धाःसा, आः व अन तक नं पत्याः जुइ थाकुइ का। थाकुइ दिनि। मखु ला। आः सुनानं वयाः राजभाइ सुवाल थें न्याम्ह मेपिं प्यम्ह न्याम्ह का थम्हय्‌सित 5-5 करोड बी का धाःसा, ए, खः ला पत्याः जुइ थें च्वनी का। आः व म्हेस्यां ग्वःम्हेसित बिल, 11 जना दइ अन। 5-5 बिल धाःसा 55 करोड, 60 करोड बी। अले व पोसिबल जुइ मखु, छाय् धाःसा, हजुर, हजुर। धिबा नकाः धाँधली यात, थथे यात, अथे यात, अन हल्ला चाहिँ अय् छगू किसिमं चाहिँ, छिगु अनुभवय् चाहिँ, मतलब छगू निष्पक्ष जुयाच्वंगु दु। व पोसिबल हे मरु का, व चाहिँ पोसिबल हे मरु। छगू चाहिँ गथे जुइ गबलें गबलें छु जुइ धाःसा, अब जजया, झी ला थ्व काठमाडौं, नेपाल धइगु ला चिधंगु देश जुल। नेपाल नाप काठमाडौं अझै चिधं। आः मनू धइगु ला वं वइत, वं वइत म्हस्याच्वने फु नि। लकिली, अनलकिली, आः सुं पार्टिसिपेट याःगु दुसा, जज च्वंपिं निम्ह चाहिँ वं म्हस्यूम्ह लानाबी फु का, गुबलें बाया पासा, अंकलया पासा लानाबी धाःसा व अय् खँ पिहां वयाः गबलें गबलें हल्ला जुइ जक खः। तर थःगु इज्जत अन गुलि नं मनूत जजपिं तइ, व चाहिँ एकदमै सोसाइटी इज्जत एकदम नां दुपिं, बांलाःपिं, व सेक्टरपिं धयाः तइगु जुयाः चाहिँ इमित थःगु इज्जत नं प्यारो जुइ छु। व छम्ह जिमि पासाया म्ह्याय् छम्ह त्याकेमाः धयाः चाहिँ वं थःगु इज्जत, थःगु जिन्दगी व प्रोफेसनल अय्‌पट्टि जुयाच्वंगु चिजय् दाउ लगे यानाः चाहिँ व अपाय्‌सकं चाहिँ सुनानं याये थें मच्वं। हजुर, धायेबलय् चाहिँ आःतक निष्पक्ष जुयाच्वंगु। आःतक निष्पक्ष खः। जिमिसं ला व निष्पक्ष खंगुलिं जि उके कन्टिन्यू आःतक लगे जुयाच्वना खः। हजुर, अले जस्तै चाहिँ, छि ला छम्ह नेपालय् नांजाःम्ह क्यामेरा फोटोग्राफर धाये, क्यामेराम्यान धाये। अले पुलांम्ह नं जुल छि ला। न्हून्हूपिं चाहिँ नि छिगु नाप चाहिँ नि ज्या याये धकाः वइपिं मनूत बिचय् चाहिँ छितः खनलाय् नर्भस जूपिं चाहिँ गुलि तक खनादिया छिं? अथे ला मखु। छि ला अझ कडा धकाः नं जिं नं न्यनातयागु दु छगू, व्यक्तिगत रूपमा चाहिँ कडाम्ह क्यामेराम्यान चाहिँ छुं छुं मिले मजुल। छाय् धाःगु ला? हजुर, व किसिमं चाहिँ। मखु, अथे का। गय् जुइ धाःसा थ्व, जि चाहिँ मचाबलय् दु नि, तसकं लिखुरे का छु। मचाबलय् चाहिँ गय् धाःबलय्, आः स्वले छि स्लिम फिट नि, मखु ला। छि थ्व स्लिम धाःबलय् चाहिँ एकदम चट्ट च्वंपट्टि स्लिम का थ्व, मखु ला। जि मचाबलय् चाहिँ एकदमै गंसि का थ्व, अथे का मखु ला। अले सन भचा कुलकुल चिं, मखु ला। हाकुसे आः थ्व आः ला भचा तुयु तिनि का थ्व। स्टुडियोलय् दुने यक्व च्वना, मखु ला। अले थ्व चाहिँ हाकुसे च्वं, अले गंसि, मखु ला। अले व एपियरेन्स हेर्न मनूतय्त माः खनी का छु। अले छगू पर्सनालिटी खने। अले मखु, छगू मेगु छगू, जि नकतिनि नकतिनि ब्याहा याःबलय् मेगु छगू का। अले भचा जि ला गंसिम्ह पति ला, मखु ला। अले ससलय् वंबलय् चाहिँ न्ह्याबलें, ए, व जिगु मिसेसया नां कमला का। हजुर। व कमलाया भाःत ला गबलय् छं गंसि का नये मखंम्ह थें धाइ जिमि मिसेसं, आः भोलि भचा बढे यायेमाल। पर्सनालिटी खने दयेकेमाल धाइ छु। हे तेरिका छु धाःगु थ्व, ए, अथे नं जुल। व लइलय् छकः भोट नं बढे याना छु जिं थथे कथं पुरा। अले व हेल्थया लागि ला बांमलाः नि। अले व लिपा जिं मखु थथे मखु स्व धया खँ सम्झे याना। जिं नं थः फिट जुइमा धया। अले जि थः फिट जुइलय् नं वना। अले छगू चाहिँ छु जुयाच्वनी धायेबलय् मनूतय्त चाहिँ छगू एपियरेन्सं नं चाहिँ छगू चाहिँ फर्स्ट मेसेज वनी छु। छाय्‌धाःसा दक्वसिबें मध्ये पहिला खनीबलय् झीसं छु खनी धाःसा कि सः न्यनी, 300, 300, कि थेक थौंकन्हय् किचः खनी, किपा खनी। अले व एपियरेन्स धइगु चाहिँ मनूतय् चाहिँ ड्यासिङ हे जुइमाः छु, व चाहिँ मनूतय्‌सं मेमोरेबल जुइमाः छु व चाहिँ। हजुर। अले व रिमार्केबल जुल धाःसा तिनि, अले व सु खनी धया, अले मनूतय्‌सं सोचे धइगु चाहिँ जितः थ्व छगू नं भ्रम नं जुइ फु का थ्व चाहिँ जिगु चाहिँ। हजुर, अले व्यक्तिगत विचार। व्यक्तिगत विचार धायेमाल का थ्व ला। अले अथे जुयाच्वं। अले लकिली अनलकिली धाये छु धाःसा थ्व रोयल मास्कर जूगु टाइमय् 2001 य् चाहिँ अले जिगु वइसिबें न्ह्यः चाहिँ समस्या छु धाःसा थ्व न्ह्याबलें त्वंचा दइ छु छेनय्। त्वंचा थुलि दइ कि ठ्याक्कै याना यात धाः थ्व फि थें पाप्रा पाप्रा पिहां वइ छु। हजुर। अले ठ्याक्कै यात कि फि पिहां वइ। अले स्यानं थ्याउ स्या छ्यं हे चासोया वाइँ वाइँ जुइ छु। अले पिहां पिहां वंसां न्ह्याबलें थ्व उकिं हे हैरान जुइ। चिकं पापां पिहां वनेमाली छु। चिकं पात कि भचा कम जुइ। अले सँ चायेमाल, सँ चायेमाल धइबलय् चाहिँ मांनं चाहिँ गबलें सँ चाके बी मखु न्ह्याबलें। मां, ए, मां व दुपिन्सं गन सँ चाके ज्यू। अले छगू चिज, नेवाः नेवाः परम्परा। अले मांपिन्सं बापिन्सं एराइ मांनं बानं न्ह्याबलें एराइ का जे माले राजा थ्याक्क सित। दक्वस्यां सँ चात मला। मौका। राजा सित मां। अन खन दक्वस्यां सँ चाः। खला, का घ्यौ, का घ्यौ, नुगः मछिं सँ चाः। अन कन्हय् खुन्हु जुल, कंस खुन्हु जुल। दक्व लँय् वःपिन्सं सँ चाना वल। अन खन सँ दक्वस्यां सँ चाना वल। सँ चाना वःपिं जक दु लँय्। मां जिं नं सँ चाना वने, हानं मांनं ब्वःबी, हानं मां अबुपिं। ज्यू ज्यू खः, राजा नं अबुथें न्याम्पुरे राजा खः। ज्यू ज्यू, हानं सँ चाना वया जिं नं सिसि। जितः ला व राजा सिउ, व थ्व खँ सिबें नं सँ चाये दया लय्ताः खः जि चाहिँ। सँ चाना छेँ वया। पर्सनालिटी टक्क सल्लाह, ओहो, टक्कले बांलाः। अले अबलय् ला अभ्यासं फिल मजू का जा। अले सँ भचा भचा, हप्ता दिन दिल सँ भचा भचा ताःगल। मेगु लँय् पिहां पिहां वंबलय्, "ए, राजु भाइ, छन्त ला ग्याः ल्वः यार, सँ चानातःगु" धाल। "ए, ख्याः मते, सेठी थें च्वं" धाल। भचा हाकुचा ख्वाः जुया। अबलय् भचा भचा ल्ह्वने नं ल्ह्वंकल का जि। अले भचा हाकुचा ख्वाः जुया, छन्त ला सेठी थें च्वं धाल। "ए, म्वाःमि मरु, भिलेन ला जि" जिस्काइ नं। "ए, ख्याः, एक हप्ता दुबलय् हानं चासो वल।" व त्वंचा दइ चाहिँ, व हानं चासो वल, बासी दुबलय्। अले छेँ वनाः हानं, "मां, व राजा नाप रानी नं सिउ नि। रानी सिउ नं सँ चाये माल।" अले खः ला, रानी नं सिउ खः ला खः। आः रानी नं ला मां थें न्याम्ह खः नि आः। अबुसि न्याम्ह राजा, मां थें न्याम्ह रानी। आः छकः नं सँ चाना वये नि। ए, मज्यू मज्यू, ए, सुरु कनाः सँ चाना वया। अन दरबारय् सीपिं दक्वसिनं नामय् छकः छकः सँ चाना, 11-12 चोटि सँ चाये खन। अले जूबलय् ला टक्क जिगु ला आइडेन्टिटी बने जुल छु, 6 महिना दुबलय् ला। "ओ, राजु भाइ, छन्त ला सिके ल्वः, वं नं ल्वः, वं नं ल्वः" धाल। ख्याः याः ला, निं याः ला मला। जिं नं ठ्याक्क फोटो खिचे याना स्वये। छगू किसिमं हौसला नं बढे जुल। हौसला बढे जुल। झन एकदम जोस वल। धाने खः खः ला जितः ला, धाने ल्वः थें जुल छु। स्वयेबलय् चाहिँ जि चाहिँ भचा तं प्याः ख्वाः वः खनी। फोटो फिट नं भचा जि मनूत वये खनाः नं चाहिँ नर्भस फोटो खिचे यायेबलय् नं जि भचा ठ्याक्क नं भचा थथे याना च्वनाः फोटो खिचे याये बानी छु जिगु हानं। भचा ठ्याक्क जुया, अले अय् जूबलय् मनूत न्ह्याम्हस्यां अय् धाइ खनी का छु। तर अथे मखु। एकदम दुने चाहिँ नि एकदम नरम, स्वयेबलय् कडा जूसां। अथे मखु, मेन चाहिँ जिके चाहिँ छु छगू द चाहिँ आः थ्व नरम व कडाया बारे खँ ल्हायेबलय् चाहिँ जितः चाहिँ दक्वसिबें मध्ये छु धाःसा जि न्हापा चाहिँ भचा तं नं बांमलाः का। एकदमै तं प्याः वइम्ह का, छकः तं प्याः वल, व मनू जिन्दगी म्वाःल धाइम्ह का न्हापा। अले जि चाहिँ ब्याहा यासें 2 वर्ष न्ह्यः विपश्यना मेडिटेसन याः वनागु जि। विपश्यना? विपश्यना मेडिटेसन याः वनागु। अले विपश्यना मेडिटेसन यानागु यक्व दत का जि। धइ मतलब 27-28 वर्ष दइ का। हजुर। अले विपश्यना मेडिटेसन यानाः ल्याहां वःसांनिसें चाहिँ भतिचा मनय् चेन्ज जुजुं वःबलय् चाहिँ, ए, मनूया लाइफ थथे खः। अब एपियरेन्स न्ह्याःसां नं मनू नाप खँ ल्हायेबलय्, बिहेभ यायेबलय्, हरेक चिजय् दुई शब्द निगू खँग्वः चाहिँ, निगू शब्द चाहिँ बांलाः नवानाः छु स्यनी। थःम्हं स्यू चिज मेम्हय्सित धयाबियां ला कल्याण हे जुइ। छगू चाहिँ तंया उपति कन्ट्रोल जू। कन्ट्रोल जुयाः पुरा उल्टा जुल का। आः न्ह्याम्हस्यां थुके न्यतलय् चाडाक धाःसां, का बा, छं जिं न्हापा जि तं प्याः वःबलय् सुयात दाः जुइ, छं जितः थन दाः जुइ का। आः मेम्हय्सिनं जिं छम्हय्सित दाः दइ, थन छकः नं दाया हुँ धायेमाः। उपति टाइप उपति व सफ्ट जोन का। स्वभाव हे पूर्ण रूपमा चेन्ज वल धइगु खँ जुल। जस्तै, छि ला चाहिँ नि फोटोग्राफर हे यक्व समय बिताइदी धुंकूम्ह। हजुर। ठेट छगू फोटोग्राफी उपति चाहिँ डिफिनेसन बीमाल धाःसा छिं गथे यानाः बियादी? सिके थाकु। आःतकया जिन्दगी दक्वसिबें थाकु प्रश्न हे थ्व का। छाय् धाःसा फोटोग्राफी धइगु गय् धाःसा, सरल भाषां धायेगु खःसा छगू टेक्निकल इक्विपमेन्ट व छगू चाहिँ क्रिएटिभ ब्रेनया चाहिँ कम्बिनेसन खः छगू फोटोग्राफी धाःगु। मखु ला, व चाहिँ टेक्निकल इक्विपमेन्ट बांलाः उपति नं जुइ फु, बांमलाः नं जुइ फु, एकदम बांलाः स्ट्रङ, मतलब फ्यासिलिटी यक्व दुगु नं जुइ फु, मदुगु नं जुइ फु। ल्यूने च्वंम्ह मनू नं एकदम हाई, टेक्निकली साउन्ड मनू नं जुइ फु, मदुगु नं जुइ फु। हजुर। तर व निगूया कम्बिनेसनं छु चिज पिहां वइ, व हे फोटोग्राफी खः। चाहे प्रिन्ट मिडियामा पिहां वयेमा, थौंकन्हय् ला सरल भाषां धायेमाल। सरल भाषां धायेगु खः, व खः। अले रियालिटी छु ले धायेबलय् वं चाहिँ छगू मुभमेन्ट क्याप्चर यायेगु छगू चाहिँ एकदमै हाइली साइन्टिफिक इक्विपमेन्ट नाप चाहिँ झीगु चाहिँ थ्व छु धाइ, जोइन्ट भेन्चर धायेमाल का। हजुर। मखु ला, व हे फोटो थुके जियोमेट्री निसें कयाः। दक्व जियोमेट्री दक्वसिबें दे, थ्व जियोमेट्री धयागु जिं ठ्याक्क लाइफय् जि एंगल जि एंगल धाःबलय् नि, जि चाहिँ गय् धाःसा नि, जि चाहिँ मचाबलय् ब्वनेगु धाःसा ला द थ्याः अलिसे ला जि व छगू प्याखनय् क्यनी नि, अथे स्वला आखः ब्वनी, आखः फन, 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 जि अयाम्पट्टि मनू छु जि न्हापा चाहिँ। न्हापा मचाबलय् स्कुल ब्वनेबलय् चाहिँ अयाम्पट्टि ठ्याक्क स्वल कि फिट, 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 फिट चाःहिल नि। अले बिस्तारै बिस्तारै थ्व छु जुया वल धाःसा, व थःत मदय्क मगाः ज्ञान दइ न्ह्याथासं माया माः छु। आर्जन याये माः। जस्तै आः थन छुं ज्या झी थन इन्टरभ्यू यानाच्वंसा, थन हे तुं ध्वांग छुं कुथुं ला झी ला आफै व सिक्स्थ सेन्सं झीत तिनि कि नि अथे हे, मखु ला। अथे धाये चाहिँ फोटोग्राफी यायेगु खःसा चाहिँ छुं न छुं चिज चाहिँ ज्ञान दये माः छु। अयो टाइपपट्टि चाहिँ एकदमै जुयावंबलय् व सय्के माः, सय्के माः जुयावन। अले लकिली जितः चाहिँ थ्व फोटोग्राफी चाहिँ छु छगू अःपुल धाःसा, जि मचाबलय् ब्वनेबलय् चाहिँ आखः खनाः फन फन चाःहिले, ध्वदि सालत खनाः दंग ज्यासि ज्योमेट्री हाइएस्ट नम्बर वइच्वं जिगु न्ह्याबलें। ज्योमेट्री तुइ, तुइ, म्याथ सब्जेक्ट अझ ज्योमेट्रीले। ज्योमेट्री हाइ, म्याथय् ला फेल हे का। अल्जेब्रा ला व फर्मुला लुमंकी धाल ला तुइ, तुइ चाःहिले का फर्मुला दक्वं। ए प्लस बी धाल कि, थ्व छु थ्व A plus B, A B C D जक स्यू, ए प्लस बी ला छु छु अयाम्पट्टि मनू का जि चाहिँ। अले व झन् स्क्वायर धाल कि ला थ्व हानं गबाय् गयो। अयो टाइपपट्टि मनू छु, फर्मुला धाल कि लुमंके मयः। अले ध्वसालत खन कि, ओहो, आः थन मेगु ध्वसाल ला छु जुइ, कम्पास ला छु जुइ। अय् स्वयेबलय् आः थौंकन्हय् फोटोग्राफी यायेबलय् चाहिँ ठ्याक्क स्वला कोठा बतां मजू ला, थ्व कोठा भचा बतां मजू थें दु। मनुखं ठ्याक्क, अयो, अयो, दन चाहिँ ठ्याक्क मनू न्ह्यःने वया दन कि, का, थ्व मनुखं लं फिन्त पाइन्ट न्ह्यात मिले मजू का। आइरन हे ब्यक्व। व दुने अयोपट्टि बांमलाःपट्टि व जुल छु आः चाहिँ। बांमलाः चाहिँ बांया लागा छगू हिसाबं मखु ला। उकिं थन नये तुं त गानाच्वंगु दु थौंकन्हय्। न्ह्याइपुसे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु, ज्याझ्वलय् हाकनं बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं जिमिसं थन स्टुडियोलय् वरिष्ठ फोटोग्राफर राजभाइ सुवालजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। आः धाःसा ज्याझ्वलय् हाकनं बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं थथे न्ह्याइपुसे खँल्हाबल्हा याये जुइ धासें आः धाःसा पलख ब्रेक। बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। अले छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु थुगु ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वरिष्ठ फोटोग्राफर राजभाइ सुवालजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हा हाकनं निरन्तरता बी। अले छि चाहिँ छम्ह न्हापा न्हापा फर्स्ट फर्स्ट यङ एजय् चाहिँ नि क्यामेरा ज्वनाः उखे थुखे आः नं यङ हे खः। आः नं अझ नं छि, जि छितः यङ स्याना च्वय् धायेत सनु मखु कि। थ्व स्याना यङया टाइमय् चाहिँ धायेत सनु। जस्तै व टाइमय् चाहिँ क्यामेरा ज्वना जुइबलय् छगू किसिमं उपति क्रेज ला मनूतय्के दु जुल, क्यामेराम्यान दु, जिगु फोटो छपा कयाब्यूसा ज्यू धाइपिं। अझ व स्याना अझ क्यामेरा ज्वना जुइम्हय्सिगु ला मिस्त नं अप्वः फलोअर त, फ्यान फलोअर त दइ धाइ न्या। छिगु सवालय् चाहिँ थ्व गुलि तक अप्लाई जुल व टाइमय्? व टाइमय् चाहिँ आःतक व ला फ्यान फलोअर दइ हे च्वनी। जिगु फेसबुक फ्यान फलोअर स्वःसा मिजंपिं मिसापिं यक्व दु आः नं। फ्रेन्ड रिक्वेस्ट च्वइपिं नं आः नं स्वःसा आः 16-18 वर्षंनिसें कयाः फ्यान फलोअर त व रिक्वेस्ट च्वइपिं आः नं दु। व सिबें नं थ्व क्यामेराम्यान जुल धाःसा चाहिँ न्हापा न्हापा छगू निगू दँ लुमंगु खँ चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ व सुटिङ याः वने जुल धाःसा क्यामेरा ज्वनाः ब्याहा हे खिचा वने हे जुइमा मखु ला। क्यामेराम्यान एकदमै कम, एकदमै म्हो का, एकदमै का दये मदु धां ज्यू का व टाइमय्। 8म्ह 10म्ह छगू निगू स्वंगू टोलय् छगू स्टुडियो दइ का। हजुर। स्वंगू टोल, प्यंगू टोल जुल, झन् धइ मतलब आः 32 वटा, 33 वटा वडा दु धाःथें स्टुडियो ल्याखा चाहिँ अले 32-33 वटा जक दइ का, 36 वटा ति दइ ला अबलय्। आः ला सलं सः द्वलं द्वः हे दु। अले फोटोग्राफर नं न्हापा हिसाबय् चाहिँ, न्हापा चाहिँ एकदमै का दये मदु का फोटोग्राफर धाल का फलाना धाल कि, ए, व मखु ला फलाना थासय् च्वंम्ह धयाः स्यू का छु, आः थें मखु। अले फ्यान फलोअर खँय् चाहिँ छगू चाहिँ गय् जुल धाःसा, जि छकः ब्याहा खिचा यानागु। ब्याहा खिचा यानाबलय् गय् जुल धाःसा, अले अबलय् चाहिँ क्यामेराम्यानत मानय् याउ, व कि व ब्याहा याइम्हय्सियां चाहिँ पुरेत दइ नि, जुन ब्याहा याइपिं। व गुरुजु अथवा बर्मु छु दु कि वइत मानय् याइ, मखु ला। कि मखुसा बाजं थाय्‌काः यंकेबलय् बाजं मंगल धुन थाय्‌माल, मंगल धुन धयाः वइत मानय् याइ। कि मखुसा क्यामेराम्यानत मानय् याइ का। छगू रेकर्ड तयार रेकर्ड, एकदमै, व चाहिँ छगू चाहिँ मेमोरेबल रेकर्ड, मेपिन्सं याये मसः ज्या जुल। अले अयो नक्सां मानय् याइ का। अले छगू ब्याहा खिचा यानागु, छन्हु वं ब्याहा खिचा यां, अले ब्याहा व खिचा वंथाय् चाहिँ गय् जुल, खँ खिल धाल, अले व ब्याहा जूम्हय्सिया अबु, कका, वं चाहिँ, का नि, वय्कःया छम्ह भिन्चा छम्ह दु, का थ्व मया छं स्वयाब्यु नि, अन वय्‌कः अन नयेगु निगू व थ्व छकः स्वयाबलय् धाल, व भचा चल्ता पुर्जा का भचा फास्टम्पट्टि। अले धयाबलय्, खः का धया, व नाप नापं ल्यूल्यू, ल्यूल्यू, जिगु ल्यूल्यू, ल्यूल्यू। आ, खिचा वंसां ल्यूल्यू। मला नयेगु तिनि ला, दाइ तम छि थ्व भब्यादिसँ। का। ज्यू धाल, नल, भचा। आ, छन्हु जक खिचा मखु नि, थौं खिचा याना लिहां वल। कन्हय् खुन्हु हानं अन हे ब्याहा खिचा वनेमाः। कन्हय् खुन्हु टाइम बियातःगु सिबें ठ्याक्क गेटय् दनाच्वंगु दु बा। ठ्याक्क वन, खिचा यात। कन्हय् खुन्हु ल्यूल्यू, ल्यूल्यू। जि गन गन खिचा वन, अन हे वयाच्वंगु दु। अले खँ ल्हाना ल्हाना अन ला गय् गय् मेमेगु पाक जुइ धुंकल खनी, जिं ला मस्यू। मेमेगु धायेबलय्? मेमेगु धायेबलय् मतलब वय्‌कः मय्‌जुयात यये धुंकल खनी का छु। हजुर। अले जिं ला मसिल। अले ख्वाः स्वःवने धाल ला, अबलय् ला चान्हय् जुइ नि, लिबाइ नि, मला। अले ख्वाः स्वःवनेथाय् वन, चान्हय् लिबा दः, मला। अले लिहां वये तय्‌का जि नं नापं वये, हानं नाप नापं, नाप नापं, का बरबाद। अले वय्‌कः 5 मिनेट आः, अले मखु, छिगु 5 मिनेट थ्यने धुंकल, अले 5 मिनेट छेँय् तक त्वःता, जि ला लिहां वना, छेँय् वना। अले अनं सिल का, ब्याहा खिचा सिल। अले क्यासेट ला बीमाल, मला। आ, व ला वय्‌कः चाहिँ वय्‌कः 5 मिनेट वयाच्वंगु जुल। आ, जिं यंकाः क्यासेट ब्यूबलय् ला वय्‌कः दइ मखुत अन। क्यासेट बिया थका सिल। आ, व वय्‌कः भिंचा ला जिं ला नाप मलात। अले जितः ला उपाय्‌सकं व माइन्डय् छुं दुगु नं मखु, कुरुक्क लिहां वन। अले बाछि लछिति दुबलय् आः थें मोबाइल मरु, एसएमएस, मेसेन्जर मरु, मखु ला, आ, व्हाट्सएप मरु, भाइबर मरु, छुं नं मरु का। अबलय् फोन छ, फोन नम्बर छगू दय्‌केत घ्वाःसां थाकु टाइमय्। अले लँय् ठ्याक्क खंबलय्, ओहो, गय् घुलि दयेधुंकल धयाः नापलात। अले उखुन्हु चाहिँ गय् माइ माराइत थथे धाल। मखु, आ, व खिचाया ज्या खः, जितः सपोर्ट याः सिल नि जिगु लागि ला, मखु ला। जिं ला नर्मल हे कयाच्वना। वय्‌कलं ला एकदम हे जितः ला तसकं यः, छाय्‌धाःसा जि व टाइमय् नं जि चाहिँ चुरोट मतनिम्ह जुल। आःतक जिं जिन्दगी चुरोट धयागु मुखबलय् मतनानि। अले जि चाहिँ अय्‌लाः मतनिम्ह जुल। पिने पब्लिक प्लेसय् जि आःतक लाइफय् पिने अय्‌लाः मतना। आ, तुं थः इच्छा दःसा छेँय् च्वनाः त्वनीम्ह जुल। आ, पिने व वय्‌कःपिन्सं खंबलय् जि ला अय्‌लाः नं मतनिम्ह जुल। थ्व नं मतनिम्ह, चुरोट नं मतनिम्ह, बियर नं मतनिम्ह का। एकदमै मखु ला। क्लिन। अले आः थौंकन्हय् ला जि ला 19-20 वर्ष ला नं त्वःतुना आः ला। मला। आ, व टाइमय् खँ का, अय्‌लाः चुरोट मतंम्ह धइला एकदम जेन्टलम्यान जुल नि व चाहिँ। अले क्यामेराम्यान जुल ला झन् जेन्टलम्यान क्यामेराम्यान जुल। अले वय्‌कः ला यये धुंकूगु खनी। अले आच्छा, वय्‌कलं ला एकदमै मेखतं हे एप्रोच, जि कन्हय् थन वये, थन नापलाइ ला, जिगु छेँय् क्वसं तुं। कन्हय् खुन्हु ठ्याक्क टाइमय् वयाः हुर्र ब्वाँय् छगू लेटर छगू ठ्याक्क बियाथकल। खामय् प्याक यानातःगु दु। खोले यानासां ला हिं च्वयातःगु का, ब्लड। लास्टय् ला का, यो मैले मेरो रगतबाट लेखेको पत्र हो। का बेहोस का जि ला। आ, अय् म्हस्यूपिं नापलाना ल्यूल्यू खँ ल्हानाच्वंबलय् यक्व दु। जस्तै अयुबति चाहिँ छितः रेस्पोन्स वल। व रेस्पोन्स वये धुंकाः छिउबति रियाक्सन चाहिँ ओ, रियाक्सन, वये रियाक्सन कन्टेन्ट हो। रियाक्सन कन्टेन्ट क्वेसन नि अले कन्टेन्ट जिल। अले रियाक्सन ठ्याक्क यानाच्वंबलय् ला क्वेसन। अले ठ्याक्क, थ्व ला एकदम अनएक्सपेक्टेड जुल नि। हजुर। चिठी बी, एक त व चिठी बी सोचे महिना। चिठी अझ उके माथि हिं च्वइदियो ला, अझ ब्लड च्वइदियो ला, ह्याउँगु आखः पेन च्वइदियो ला, अन ला ब्लड चोपेना च्वइदियो। अले क्वय् थ्यन। अच्छा, अच्छा, अले ल्हातं ल्याप्चिं नं दिल ब्लड हानं। का थ्व ला 8 बजे ग्याम्पुसे च्वन थ्व। अले यसको जवाफ म भोलि बिहान लिन आउँछु। या च्वइदियो उके क्वय्। कन्हय् खुन्हु आछ्या आछ्या न अन त्वःता छेँ त्वःता बिस्युं निगु। मला जिगु छेँ न्ह्यःने तुं अफिस, जिं अबलय् स्टार्ट याये धुंकाः अफिस। आ न अफिस छेँ त्वःता बिस्युं निगु। आ न अन हे च्वनाच्वनेगु। आ व ला वइ कन्हय्। का यो जिमा आछ्या आछ्या छिं न्ह्यः मल सुथे दन आछ्या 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 आ थ्व आ ओ लभय् फसे जुल ला सिया धल नि मनू ला खतम हे जुइ नि मखु ला। आ ज्या छकरा छरा खिसा हानं छम्ह छम्ह गर्लफ्रेन्ड। आ ओला ब्याहा धइला सिजन भरि च्याटा खुटा च्याटा झिरा खिसा माली। आ जिला 24 घण्टा भित्र न्यागू तक जिं स्वयम्वर खिचेन रेकर्ड छु व टाइम भिएचएस। हजुर। 24 घण्टा न्यागू स्वयम्वर। ख्याः खँ मखु नि। छाय्‌धाःसा व अबलय् चाहिँ म्यानेजर चाहिँ जिगु भिडियो जंक्सन धाःम्ह मेम्ह जिगु पासाम्ह दु, वं म्यानेजर जि खिचा जि हानु छु। हजुर। जि बुकिङ काइम्ह परि मखु अबलय्। अले जिगु एजेन्ट थें दु अबलय्। अले व टाइमय् अय्‌ना ज्या यानाच्वंम्ह परि मनू, आ, व ला तःधंगु जिगु ला समस्या जुल नि थ्व, आ, वइत छम्ह यसो ह्यान्डल, व ला पोसिबल हे जि मखु का, व चाहिँ जिगु इमेजिन छुं तसकं हे उजुपति चिज का। अले आछ्या, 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 अले कन्हय् खुन्हु छ्या सुथे टक्क ना, वया ज्वरपति मेगु छपाः खाम न्याने छु जिं। अले वया खामय् हानं व ट्याक्क कया, वया खामय् व ट्याक्क तया, व दुने तया। अले कन्हय् खुन्हु ला व जवाफ काः धाःगु दु। खुर्र वल, अले ठ्याक्क खनसाथं जवाफ रेडी, ए, रेडी। आ, जवाफ ला रेडी। आ, वइ पोजिटिभ ला नेगेटिभ ला वं छु स्यू, व जिं जक स्यू नि मखु ला। ढंग ज्या हुर्र भ्याँ ठ्याक्क स्वानय् तुं ठ्याक्क नापल। जिं ठ्याक्क धाय्‌क वइत, अले जवाफ बीत ठ्याक्क याना। अले आ, जितः ला भचा नर्भस ला नर्भस नि, ग्याः ला ग्याः ग्याः नि, मला, वं छ्वये छ्वये। हे चिठी च्वया बीम्हस्यां ला, न अनिया घारकुटी याइ ला, जितः लाख रुपियाँ याइ ला, मखु ला। अले धिजगुना चिठी बिया, चिठी बिसारके दंग जुयाः हुर्र थकन ठ्याक्क लुखां पिहां मवसे लुखाय् खापा छपा तिनाः अन हे खोले याना स्वल। छेँय् वना स्वल धयागु छु जिं चाहिँ। थ्व चिठी थन खोले याये, छेँय् वना स्वल धयागु, वं अन हे खोले यानाबिल छु। हजुर। खोले याःसां अन हे ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाब्यू बा। धायेबलय् छिं चाहिँ नेगेटिभ रिप्लाई। मखु, खामय् वया चिठी लित बिल धाल, वइ ला रिजेक्ट हे जुल नि वला। हजुर। अले ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाब्यूबलय् आ छु याये, छु याये, अले आ ख्वये मते, मनूत चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् स्वये सुरु जुल, मखु थथे मखु, अथे मखु नं छु धाये। व चिठी सारे भ्यात वांछ्वया, ह्वाँय् ख्वया, जिगु जिन्दगी गबलें नं नापलाये मखु, छु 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 धाल का, व एकदमै ताःगु, व आः धाल, थ्व इन्टरभ्यू पुरा हे सिधय् का। जस्तै, छगू जिन्दगीति छगू, एकदमै ल्वःमनी मखुति छगू घटना। एकदमै, अय् घटना त यक्व दु का, थ्व जिं छगू कनागु जुल, मखु ला। थथे जूगुति यक्व दु का। जस्तै आः थ्व, झी थ्व, हजुर, हजुर। खँयु सिलसिला चाहिँ हानं फोटोग्राफी हे झी बाहुने। थौंकन्हय् झीगुति नेपालयु सन्दर्भय् खँ ल्हायेबलय् फोटोग्राफी अवस्था छिं गथे खनादिया? फोटोग्राफी धाये अथवा भिडियोग्राफी। नेपालय् भरि अझ विशेष यानाः ला झी नेपाल भाषा व नेपालीयुति विषयलय् खँ ल्हाये। फोटोग्राफी अवस्था छिं गथे खनादिया? ए, ओके, ओके। मतलब, ओभरअल दक्वं स्वयेबलय्, ओके। अय् याना स्वयेबलय् चाहिँ झी चाहिँ गय् जुयाच्वं धाःबलय्, वर्ल्डयुति कन्टेक्स्टय् झीसं यदि नेपालीत तयेमाल धाःसा, जितः चाहिँ टेक्निकली चाहिँ गय् च्वं धाःबलय् नेपाल चाहिँ, यदि वर्ल्डयुति हाइएस्ट फोटोग्राफीयुति जुन दु नि, वइत यदि 100 माने याःगु खःसा, झी नेपाली फोटोग्राफी चाहिँ 25 वन चाहिँ 30 तक दु का झीपिं। धाःबलय् झी अझ व स्वयां च्वय् थाहां वनी। यक्व बाकि दनि। मखु, वने फइ तिनि, यक्व दनि। लँ यक्व बाकि दनि का। झी 30 तिनि थ्यन का नकतिनि। जाँचय् पास मजूनि, झी फेल हे तिनि का दक। फेल हे तिनि, 32 ला वय्। 32 ला वय्। स्कुल लुमं का। 32 वये माःगुलिं झी चाहिँ 30 हे जक तिनि का छु, झी फेल तिनि का। छाय्धाःसा झीके चाहिँ छु ले, छु, मतलब व झी मफया मखु छु। झीसं मफया, मजुया मखु, झी कुतः मदया जुयाच्वं व चाहिँ। कुतः मदु धायेबलय् झीसं झीके कुतः मदु चाहिँ गय् धाःसा अझ थुके छु अप्टिमम लेभल दयेमाः छु न्ह्यागु चिज नं। झीथाय् चाहिँ जे ज्यू नि। काम चलाउ। जे ज्यू नि, थ्व थे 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 जुल, थे जुल। ए, गाय् गाय् नि। थुलि दःसा गाय् गाय् नि। थुलि दःसा जे ज्यू नि, व चलन दु का छु झीगु चाहिँ। उकिं यानाः चाहिँ यक्व चाहिँ, थ्व चिज त अझ बढे जुयावन धाःसा ला, अझ चाहिँ 30 यु थासय् 25, 20 जुयावनी ति बेर मरु, व नं बेर मरु। व चाहिँ छाय्धाःसा व जुइत नं बेर मरु, व 25 नं जुइत नं बेर मरु। छाय्धाःसा थौंकन्हय् चाहिँ अस्वस्थ प्रतिस्पर्धा, मखु ला, कम्पिटिसन म्वाःमि मरु, कम्पिटिसन याइ छु। वं गुलिं खिचे हे? वं गुलि 5000 काइ ला? रेटयु हिसाब। 10,000 काइ ला? वं 10,000 काःसा जिं 8000 खिचे यानाबी का धाइपिं दइच्वनी। अब जिं उखुन्हु छगू एसोसिएसनयुपट्टि, फोटो खिचेयुपट्टि, पासपोर्ट साइज फोटो खिचे एसोसिएसनयुपट्टि बारे छगू मिटिङ च्वंथाय् खँ जूबलय्, उहाँ हाम्रो स्टुडियोमा, उहाँ हाम्रो मेरो छिमेकी स्टुडियोले यति रुपियाँमा खिच्यो, 80 रुपियाँ राखेको रेटमा 60मा खिच्यो धयाः ल्वानाच्वन तिनि आःतक। व ला ल्वायेगुपट्टि विषय मखु नि। यदि वं 80 खिचे यानाच्वंगु खःसा, ए, वहाँ अरूले त 80 खिचिरहेको त मेरोमा त 100 भन्दा घटी हुँदैन धयाः धाये फइगुपट्टि अवस्था सिर्जना जुइमाः। जुइमाल। जस्तै जिं फोटो खिचे राजभाइ सुवालले कतिमा खिच्छ धाल, राजभाइ सुवालले फर इक्जाम्पल धाये कि, ल एक दिनको 10,000मा खिच्छ धाःसा, मेमेस्यां राजभाइले त 10,000मा खिच्छ, ऊभन्दा त म धेरै सिकेको, पढेको, म त अहिलेको यङ जमानाको अहिलेको मान्छे हो, म त राजभाइले 10मा खिच्छ भने म त 15मा खिच्छु धाये फइगु पिहां वयेमाल का मनू। राजभाइ सुवालले 10मा खिच्छ, म 8मा खिचिदिन्छु हजुर धाल कि सिधल का। जिं छु याये धायेबलय्, सर्भाइभ ला यायेमाल, म्वाये ला माल नि। छु जुयाच्वन थौंकन्हय् बजारय्? ज्या हे मन्त जिके ला धाल। राजभाइले 10मा खिच्छ, मैले 8मा धाल। म्वाये ला माल, ज्या हे वया, पेसा वया जुल ला, जि नं बाध्य जुया, जि थें ज्याःम्ह प्रोफेसनल मनू नं बाध्य जुया। अब होइन, मेरो क्वालिटी यस्तो छ, तपाईँको हेर्नु, मेरो त 10 हजार हो धयाः धाये। अनि छन्हु ला धाये का, निन्हु ला धाये का। लछि तक धयाः, मेपिं वःसा ला जिल। मौल कि ला जिं नं छु याये ला। अब के गर्ने? 10 छ भने अब उसले 8मा खिच्छ, म 9सम्म गर्छु। ए, होइन, होइन। म 8को अर्को नै लिन्छ होला। होइन, म 8ैमा गरिदिन्छु धयाः धायेमाली अवस्था होइन। जिं धाये छगू फाइनेन्सियल प्रेसर यक्व दु। छगू चाहिँ टेक्निकल्ली झीथाय् चाहिँ बांलाक सय्‌का सीका कयाः कुतः यानाः चाहिँ फोटोग्राफर जुइमाः, थ्व टेक्निकल विषय खः, थ्व जिं मसय्‌कसे चाहिँ मज्यू। जस्तै डाक्टर जुइत न्ह्याथें ज्याःगु छ्यं तछ्या। छगू नि, पाइलट जुइत न्ह्याथें ज्याःगु छ्यं तछ्या। वं मब्वंकं व प्लेन उडे याये दइ मखु। जस्तै थ्व, थुलि घण्टा चाहिँ व ब्वना वःम्ह जुइ हे माः। जस्तै थ्व ब्वनेगु हे सवालय् झीसं खँ ल्हाये। झीथाय् नेपालय् चाहिँ थ्व फोटोग्राफी धकाः चाहिँ ब्वनेगुपट्टि छुं अयुपट्टि दु, दु, यक्व, आः खोले च्वला यक्व दु। तर परिमार्जन अझै आवश्यक दनि का। खुले जुल यक्व दु। छाय् धाःसा आः थौंकन्हय् फोटोग्राफी जक, स्पेसिफिक फोटोग्राफी धयाः खुले जूगु नं इन्स्टिट्युट दु स्वंगू प्यंगू। व भतिचा वय्कःपिनि नं भतिचा प्र्याक्टिस आः बिस्तारै बिस्तारै बांलाः लानाच्वंगु दु, न्हापा ल्याखं ला बांलाः लानाच्वंगु दु। अले मेमेगु कलेज नं ततःधंगु फिल्म कलेज नं खुले जूगु दु, स्वंगू प्यंगू कलेज नं खुले जुइधुंकल। उकी नं बांलाः लाना वनाच्वंगु दु। तर व ल्याखं चाहिँ झी व कलेजय् हे जकं चिं स्वःसां नं, आः कलेजय् खँ का जिं छगू धाये, थौंकन्हय् थन नेपालय् ब्वनीपिं कलेजय् चाहिँ 2 वर्ष, 3 वर्ष ब्वनीबलय् गुलि वा फी धयाः चाहिँ स्वल धाःसा, 2 लाख रुपियाँ, 3 लाख रुपियाँ चाहिँ झीसं नेपालय् फोटोग्राफी, सिनेमाटोग्राफी, डाइरेक्सन ब्वने दु का। हजुर। मखु ला। व हे चिज नेपाल त्वःताः इन्डिया जक वनसां कि आइसिए छकलं 6 लाख, 8 लाख, 10 लाख धाइ का। व चाहिँ खास छु जुयाः चाहिँ झी इन्फ्रास्ट्रक्चर मदय्क कलेज खुले जुइ का। कलेज खोले, आः मेपिन्सं छेँ छकः दनेत वःबलय्, यो घरमा कोठा कतिवटा छ? 12 वटा छ। ए, कलेजलाई पुग्छ। खोले यानाबी का। थ्व किसिमं उक्ति ला थ्व ला थुकियात ला एकदमै विकृतिया रूपमा वइत कन्ट्रोल याये फइ मखु। नेपाल गभर्नमेन्टं जब वइत चाहिँ च्यानलाइज याइ मखु नि, नेपाल गभर्नमेन्टं कन्ट्रोल मयातले व पोसिबल। मेगु छगू खँ नि, मेगु छगू खँ। थुकिया दक्वसिबय् मध्ये आः जिं धाल धाःसा धाल धाःगु थ्व नि। अय् पट्टि खँ दु का छगू। आः थौंकन्हय् जुन एजुकेसन नेपाल दक्वसिबय् मध्ये दक्वं सेक्टरय् चाहिँ स्यनाच्वंगु ति आः झी चाहिँ नेपालमा के गर्ने यस्तै हो, यस्तो भयो धयाः हालाच्वनेमाःगु छगू या छगू जक कारण छु ले धायेबलय् झीथाय् पट्टि एजुकेसन सेक्टर एकदमै धराशायी जुइधुंकल छु। बिजनेस। एजुकेसन धयागु बिजनेसय् वन छु। जबकि एजुकेसन धयागु बिजनेसय् वने मज्यू छु। अले मेगु छगू खँ छु, हेल्थ बिजनेसय् वन। फुड बिजनेसय् वन। बेसिक निड्स, बेसिक निड्स तक बिजनेसय् वन छु। व जुइसाथं दक्व स्यन का व। इन्डस्ट्रियलाइज जुइ मखुत नि, वइत चाहिँ गय् यानाः थकाये धइगु ला वइ हे मखुत नि। व्यापारय् फाइदा जू कि मजू, फाइदा जू कि मजू, फाइदा अल्टिमेटली ब्यालेन्स सिट पिहां वइबलय् गुलि फाइदा जुल। न्हापा सिबें वर्ष सिबें थ्व वर्ष फाइदा दु कि मदु? फाइदा मदुसा छु करे? कोठा चिकु काये ला कि? प्रोडक्टिभिटी, प्राइस बढाये ला कि? प्रोडक्ट प्राइस बढाये ला कि छु घटाये? त व हे हिसाबं यानाः चाहिँ दक्व म्यानेजमेन्ट हिसाबं ला फाइनेन्स म्यानेजमेन्ट अय् यानाः याइ जुल। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ नेपालय् यदि गभर्नमेन्टं यदि चाहे जुल धाःसा, आः थ्व थें टाइमय् चाहिँ यदि गभर्नमेन्टं चाहे जुल, आः थ्व गुलि नं +2 कलेज दु, ब्याचलर कलेज दु, व दक्वसित कन्ट्रोल यायेमाः अवस्था छु। दक्वसिबय् मध्ये बांमलाःगु खँ। आः थ्व तितो सत्य धाःथें जुल का थ्व। झीसं थ्व झीगु देशया अवस्था चाहिँ तसकं हे सिरियस चाहिँ व। अन मेगु छगू कन्ट्रोल जुइमाः अवस्था चाहिँ थ्व पार्टी प्यालेसया फुड हाइजेनिक। मनूत थुलि अनहेल्दी फुड नयाः चाहिँ, दक्वं पार्टी प्यालेस जिं धाये मखु, मखु ला, अलमोस्ट 100 वटा पार्टी प्यालेसय् चाहिँ सर्भे याः वन, यदि नयेगु चिज चाहिँ नवन धाःसा 90% पार्टी प्यालेसया फुड चाहिँ अनहाइजेनिक फुड का, नये मज्यूगु। अले व नल, छगू पार्टी प्यालेस इस्टाब्लिस जुल, छगू हस्पिटल खडा जुइगु का। छगू कलेज स्टार्ट जुयाः +2 ब्वंके सुरु जुल कि प्यंगू व एजुकेसनल कन्सल्टेन्सी खोले जुइगु का। छुं हे हिसाब यायेमाः, ग्वःगू एजुकेसन कन्सल्टेन्सी दु धाःसा ब्याचलर कलेज ग्वःगू दु, +2 कलेज ग्वःगू दु ल्याखं इन्टु 4 यानाबी ठ्याक्कै पिहां वइ। हस्पिटल ग्वःगू दु ल्याखं माः, पार्टी प्यालेस ल्याखं, पार्टी प्यालेस ग्वःगू दु 1, 2, 3, 4, 5, 6 ल्याखं, व हे पार्टी प्यालेस दु का धाःसा, ए, थ्व दु ला, ए, हस्पिटल उलि हे दु का। अय् अवस्था जुल छु। अले अथे धाःसा उके हे दु नि थ्व आः थ्व जिं छकू स्वया स्वया। उके हे चाहिँ असर परे जू छुके धाःसा, आः फिल्म कलेज खुले जुल, व कलेज खुले जुल, फिल्म नाप फोटोग्राफी नाप रिलेटेड नं खुले जुल, इमित नं छु धाःसा सर्भाइभ हे यायेमाल। नेपाल गभर्नमेन्टं ला कम से कम थ्व भिजिट नेपाल थें ज्याःगु, थौंकन्हय् थें ज्याःगु, थ्व 2020 या मनया टाइम थें ज्याःगुलिं ला म्यासिभ रूपमा फोटोग्राफर परिचालन यायेमाःगु छु। 5 वर्ष न्ह्यःनिसें। छगू प्रचार प्रसार नेपाल प्रचार प्रसार यायेगु लागि का, competition, Facebook, social network competition, Insta competition दक्वलि यानाः चाहिँ एकदमै म्यासिभली चाहिँ मनूतय्‌त गय् यानाः थन दुत, सरसफाइ निसें का, हेल्दी फुड निसें का, यक्व बाकि दु का सेक्टर त। आः जि छम्ह फटिक मेस्यां जस्तै थ्व विषयलय् खँ ल्हायेबलय् चाहिँ थौंकन्हय् ला मनूतय्‌सं थःके क्यामेरा छगू दत ला या छिसं नं नकतिनि धयादिल, मोबाइलं फोटो खिचे यानाः जि फोटो खिचे। अय् अवस्था चाहिँ अझ थाहां वनीगु सम्भावना गुलि तक दु? मखु, थाहां वनीगु सम्भावना यक्व दु। जिं धया नि, आः जिगु थःगु पति, आः जि मेपिनि ला जिं छु प्लानिङ यानाच्वना धाये मफु मला। जि थुगुसी उखुन्हु तिनि जि दुबई वना। जि दुबई वनागु पति मू आजु जिगु तातुना धयागु चाहिँ छु धायेबलय् जिगु आः जुयाच्वंगु पति स्टुडियो चाहिँ साउथ एसिया पति ओन्ली स्टुडियो खः का व चाहिँ। आः दुगु पति स्टुडियो धयागु। साउथ एसिया पति ओन्ली स्टुडियो। हजुर। फोटोग्राफीया लागि चाहिँ। हजुर। पर्सनली ओन याइगु पति, उलि फेसिलिटी दुगु स्टुडियो नेपालय् मरु, इन्डिया मरु, पाकिस्तान मरु, श्रीलंका मरु, बंगलादेश मरु, भुटानय् मरु का, अफगानिस्तानय् मरु का। धायेबलय् जिगु व स्टुडियो चाहिँ आःतक बांलाक ज्या नं जुयाच्वंगु दु, जितः थःगु हिसाबं बांलाक लानाच्वंगु दु का। तर जितः चाहिँ गय् चिन्ता धायेबलय् थ्व मखु, आः थ्व छगू अप्टिमम अझ थुइत लेभल बांलाके माल धइगु इच्छा जुयाः चाहिँ जिगु काय् नाप नं सल्लाह जुल, काय्‌नं नं फोटोग्राफी ब्वने धयाः पुना वनाः फोटोग्राफी ब्वना वल का। हजुर, इन्डिया वनाः ब्वना वल का। व नं बांलाःगु एजुकेसन कयाः वल, व नं छगू किसिमं बांलाःगु फोटोग्राफी यानाच्वंगु दु का। अले नाप नापं आः छगू चाहिँ छु लगे धाःबलय् झी ला, जिं ला स्यू, नेपाल गन दु धाःसा, मेपिन्सं मस्यूपिन्सं गन दु धायेबलय्, हस्पिटलया फेसिलिटी नेपालय् गन दु धाःसा धाइपिन्सं ला धाइ नि, ए, वर्ल्डको फेसिलिटी नेपालमै छ धाइ नि। व धयां ला मजिल नि। जितः न्हापा साउथ एसियाया एकदम हाइएस्ट उके दु धाःसा नं स्ट्रक्चर वाइज, इन्फ्रास्ट्रक्चर वाइज दु, फेसिलिटी वाइज दु, तर इक्विपमेन्ट वाइज ला अपडेटेड इक्विपमेन्ट ला झीसं हयाच्वने फइ मदु अझ। छाय्‌धाःसा फाइनेन्सियली क्राइसिस दनि अझ नं। अय्‌जूगुलिं चाहिँ छु धायेबलय् व गय् यानाः मिट याये धयाः चाहिँ जि चाहिँ थ्व दुबई वनाः चाहिँ दुबई च्वंगु ततःधंगु स्टुडियो नाप मिटिङ च्वनागु, खँ ल्हानागु। खँ ल्हानागु छु धायेबलय् इमिसं गय् यानाः ज्या यानाच्वन। मखु ला। जि न्हापा चाहिँ जि थःगु फोटोग्राफी सय्‌काबलय् सुरुबलय् चाहिँ जि थन हे थःथःम्हं फोटोग्राफी यानाः सय्‌का, 14-15 वर्ष याना। हजुर। अनं जि बम्बई वना। मखु ला। मुम्बईलय् जि 3 महिना च्वना, अनं सय्‌का। अनं ब्रिटिस काउन्सिलया वर्कसप जुल बांलादेश, अनं वनाः सय्‌का। अनं वनाः जि जर्मनी वना, जर्मनी वनाः सय्‌का, जर्मनी, फ्रान्स, हल्यान्ड। अनं ततःधंगु स्टुडियो स्वया, अनं वया थन ततःधंगु स्टुडियो दय्‌का। आः व यायां यायां आः जितः छु लगे धाःबलय् इन्टरनेसनली स्ट्रक्चर चाहिँ बने जुल, दक्वं चिज दु। तर प्रोफेसनली चाहिँ झी फ्लो चाहिँ इन्टरनेसनल टच ला झीके मदयाच्वन। ग्याप दु, मरु मखु, आः लन्डनया क्लाइन्ट दु जिगु, फ्रान्सया दु, जर्मनीया दु, युएसया क्लाइन्ट दु, तर लिमिटेड जुल। हजुर। आः च्याम्ह झिम्ह क्लाइन्ट धयां ला मगाः। आः थ्वयात गय् यानाः बढे याये धयाः दुबई वनाः उखुन्हु खँ ल्हानाबलय् चाहिँ छु खँ जुल धाःबलय् झीगु व अनयापट्टि डिफरेन्स छु धाःबलय् अन इमिसं इक्विपमेन्ट युज याइबलय्, इन्भेस्ट याइबलय् एकदम हाई रेन्जयापट्टि वर्ल्डयात म्याच जूगु जक इमिसं इक्विपमेन्ट युज याइच्वं। 50 व अय्, 30 व अय्। अय्‌जूबलय् एडभान्स, एडभान्स चिज। जि उखुन्हु अन वनाः स्वइबलय् चाहिँ छगू अजू चायापुगु खँ, झीसं न्यनाबलय् न्यंसा छि हे पत्याः जुइ मखु, जि हे पत्याः जुइ मखु, अय् टाइप। स्टुडियो छन्हु हायर कायेबलय् गुलि धिबा धयाः अले न्यनाबलय् वं जुन प्राइस धाल, दुबईपट्टि जुन दिराम धाल, उकियात ठ्याक्क इन्टु यानाः कन्भर्ट यानाः स्वइबलय् छन्हु स्टुडियो हायर कायेत नर्मल रेट गुलि धाःबलय् 1,50,000 नेपाली तोका। स्टुडियो हायर कायेत। विथ इक्विपमेन्ट यात धाःसा 2.5 लाख, 3 लाख रुपियाँ तोका छन्हु स्टुडियो रेन्ट कायेत। जम्मा इक्विपमेन्ट सहित कायेबलय् 2.5 लाख। 2.5 लाख, 3 लाख, छन्हुपट्टि स्टुडियो रेन्ट। छन्हु बालं कायेत व स्टुडियो। धायेबलय् वर्ल्ड गन थ्यन च्वंगु दु, मखु ला। झी चाहिँ कम्पिटिसन छु धायेबलय् सामान बांलाः न्यायेगु नं मतलब मरु, टेक्नोलोजी सय्‌केगु नं मतलब मरु, अप्टिमम लेभल झी छु याये फु धइगु झीके वाःचाः नं मरु झीके, जि छु याये फु, जि थःके दुने व धाइ नि छु, व कस्तुरी चाहिँ, मृग चाहिँ थः चाचा हेर्ने, थः बास हेर्ने, झी अय् नं झीसं सीके फइच्वंगु मरु। जि मतलब जेनरल दक्वसिगु हिसाबय् खँ ल्हानागु, जितः नं व लगे जुइ। अले व जूगुलिं यानाः चाहिँ झीसं चाहिँ कम से कम अप्टिमम लेभल झी गुलि हाइटेक वने फु, उके चाहिँ कोसिस यायेमाः धयाः जि उखुन्हु दुबईलय् चाहिँ लगभग लगभग 10-12 दिन अन च्वनाः चाहिँ यक्व थाय् चाहिँ स्वइबलय् चाहिँ आः झीसं चाहिँ इन्टरनेसनल लेभलय् चाहिँ आः थ्व साउथ एसिया जक मखु, वर्ल्डयापट्टि चाहिँ नाप चाहिँ म्याच जूपट्टि स्टुडियो चाहिँ नेपालय् दु धइगु चाहिँ छगू चाहिँ यायेगु लागि चाहिँ जिं कुतः यानाच्वना। आः व लेभल धइगु जियाकः चाहिँ यानाः मगाः छु। एक धाःगु चिज ला एक धयाः धसं च्वनाः ला फसं नं ढले। मखु ला, आँधी बेरी न्ह्यागु फु जक याःसां ढले जुइ फु नि एक चुला। 1, 2, 3, 4, 5, 6 जुयाः 10-15 वटा ढ्याप्प दंसा पो, अले पो सुनानं छुं याये फु नि। झीत समस्या व का। ज्याझ्वःया लगभग ई नं क्वचायेत्यंगु दु। थ्व इलय् चाहिँ न्हूपिं, थ्व क्षेत्रय् वये न्ह्याःपिं न्हूपिन्त चाहिँ छु सन्देश बियादी, अले प्लस स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छकू सन्देश बियादी फइ? खँ ताःहाकः ल्हाये नं मला। जितः चाहिँ न्हूपिं धाःसा के, थौंकन्हय् चाहिँ गथे धायेबलय् न्हूम्ह क्यामेराम्यान सु धाल धाःसा जुन मनूयाके स्मार्टफोन छगू दु, व न्हूम्ह क्यामेराम्यान का। धायेबलय् व ला सलं द्वलं लखं लखय् जुइ जुल। न्हूम्ह क्यामेराम्यान थौंकन्हय् न्हूपिन्त छु धाये धायेबलय् सन्देश ला छगू व्यावसायिक रूपं चाहिँ थ्व ख्यलय् वये न्ह्याःपिन्त। न्हूपिं जुन मोबाइल न्याइपिं क्यामेराम्यानत चाहिँ जितः चाहिँ छगू बांलाःगु खँ, जिं बांमलाः कथं धायेत नं मखु। खिचय् यानाः धाइ मखु कि बांलाःगु खः हिसाबं हे। मोबाइल सुनानं सेलफोन छगू न्यात धाःसा व न्हूम्ह क्यामेराम्यान का जिगु लागि। छाय्‌धाःसा वं चाहिँ यदि वया क्यामेरा दु नि, वया मोबाइलं चट्ट च्वंगु छगू बांलाःगु सिन अथवा मनत खुसी जुयाच्वंगु, लय्‌तानाच्वंगु फोटो छपा खिचय् यानाः वया थःगु सोसियल नेटवर्कय्, फेसबुकय् अथवा इन्स्टाग्रामय् अथवा टिकटकय् गनं नं वय्‌कलं तयादिल धाःसा व छगू नि जुन मेसेज बी नि मनूतय्‌त, ओहो, गय् न्ह्यइपुसे खुसी धयाः चाहिँ मेसेज बी नि। थौंकन्हय् गय् जुयाच्वंगु दु धायेबलय् मोबाइल दु धायेवं तुं चाहिँ न्ह्यःने लाः थाय् फोटो खिचय् याइच्वं, न्ह्यःने लाः हे। जि जक जूसा ला व खिपां च्वं, च्वपां च्वं हे खिचय् थें च्वंगु छु। नःसां खिचय् याःगु दु, वयासां फाः दु, च्या त्वंसां फोटो खिचय् याःगु दु, न्ह्यागु याःसां व धइगु चिज ला वेस्ट अफ टाइम नि, कम से कम वेस्ट अफ स्पेस। आः वय्कःपिन्सं छु मस्यू धाःबलय् मोबाइलं फ्याट फ्याट फोटो पो खिचे जुल। अन दुने वनाः ला लोड जुयाच्वंगु दइ नि, फाइलत ला तुइँ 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 फाइल धमाधम धमाधम, आः गुलि जिबी खः, व जाल कि ला, वं जाया वंलिसे वय्कलं फोनय् खँ ल्हाइबलय् नेटवर्क विक जुयावनी, प्रोसेसर विक जुया, फोन ह्याङ जुयावनी, मेपुति एप्स त चले जुइ मखु, माः माःपुति गुगल म्याप चले जुइ मखु। धइ मतलब मेमे छुं नं एप चले याये माःसा चले मजुइ अवस्था वइ। अय्जूगुलिं म्वाय्क म्वाय्क चाहिँ फोटो खिचे याये मते छु। दक्वसिबें मध्ये पहिलो खँ। अनि दोस्रो खँ छु धाःबलय् यदि खिचे याये मास्ति नं व फोटो जिं छुकिया लागि खिचे यायेधुन? जिगु मोबाइल लोड जक यानाः ह्याङ यायेगु लागि फोटो खिचे यायेगु लागि जिगु चाहिँ थ्व फोटो चाहिँ जितः ज्या नं वइ। गले झी नापलात का। ओहो, पासा यक्व हे दँ नाप मलाः, ए, का का फोटो छपा खिचे याये, झी लुमन्तिया लागि। फ्याट, एकदम बेस्ट। मखु ला, व लिपा तकं तयातये जिल। आः थौंकन्हय् ला गय् म्वाः मेमोरी एक भ्याट, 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 व चाहिँ यानादी मते धइगु जिगु छगू रिक्वेस्ट मोबाइल फोटोग्राफरपिन्त। अले मेपिं प्रोफेसनली वये चाहयाच्वंपिन्त चाहिँ जितः छु धाये मास्ति धाःबलय् थ्व प्रोफेसन चाहिँ एकदम सम्मानित प्रोफेसन खः, पेसा खः। थ्वयात चाहिँ एकदम हचुवाइ भरे, जि फोटोग्राफर जुइ का रे, जि फोटोग्राफर जुइ का, अय् यानाः चाहिँ वये मते। ख्याः यानाः वये मते, मखु ला। सिरियस जुयाः जि धात्थें फोटोग्राफर जुइ खः धाःसा कि उकिया लागि माःगु छु छु खः ले धाःबलय् दक्वसिबें मध्ये पहिला फोटोग्राफर जुइ लागि माःगु, दक्वसिबें मध्ये पहिला मनूतय्सं धाःसा चाहिँ क्यामेरा माः धाइ, मखु ला। जिं चाहिँ क्यामेरा माः धाये मखु छु पहिला। जि थः फोटोग्राफर जुयाबलय् नं दक्वसिबें पहिला जिके क्यामेरा मदु। जिं ला पासापिनिगु क्यामेरा न्यय्कयाः बोरो यानाः पासापिनिगु क्यामेरा काल, खिचे यात, लित बिल। अय् यानाः जि फोटोग्राफर जूगु खः छु। अय्जूगुलिं दक्वसिबें मध्ये पहिला सोचाइ माः छु। छु खिचे यायेगु, छाय् खिचे यायेगु, व आवश्यक दक्वसिबें मध्ये। अले गथे यानाः खिचे यायेगु। व स्वंगू प्यंगू चिज चाहिँ दक्वसिबें आवश्यक। अय्जूगुलिं चाहिँ दक्वसिबें मध्ये न्हापा चाहिँ छिं चाहिँ यदि फोटोग्राफर जुइ मास्ति वःसा मेपिन्सं खिचे याःगु फोटो बांलाक अध्ययन यानादिसँ। अले थःम्हं खिचे याये न्ह्यः टेक्निकली थःम्हं छुं चिज अध्ययन यानादिसँ, सय्कादिसँ, सीकादिसँ, अले जक थ्व ख्यलय् वयादिसँ। अले जक सफल जुइ अथवा थ्वयात चाहिँ कन्हय् चाहिँ सस्टेन जुइ। यक्व मनूतय्सं चाहिँ, मैले अस्ति अस्ति गरेको, म्हिगः म्हिगः जिं क्यामेरा चले याःगु खः, आः ला जिं मयाना धाइपिं यक्व नापलाः। अय्जूगुलिं चाहिँ थ्व डाक्टर, इन्जिनियर, पाइलट अथवा धइ जुन टेक्निकली जुन साउन्ड प्रोफेसन धाइ नि, अथे इन्जिनियर धाःथें चाहिँ अय् अय् प्रोफेसनय् ज्वलय् ज्वलय् चाहिँ थ्वयात मेहनत यानाः चाहिँ अय् अय् किसिमं मेहनत यानाः चाहिँ वःसा जक थुके टिके जुइ, मखुसा चाहिँ fast entry, fast exit, quick entry, quick exit जुइ। व चाहिँ न्ह्यागु प्रोफेसनल वया खः। एकदम च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल छिसं, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले नापं थःगु मू वंगु ई बियाः थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल, उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाः च्यानल परिवारपाखें छितः थ्व चिचाधंगु मतिनाया चिज छगू नं स्वीकार यानादिसँ। हस्, का, सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। जितः नं थ्व नेपाः च्यानलय् वयाः चाहिँ थौं जिगु थःगु नुगः खँ प्वंकेगु ह्वःताः बियादीगुलिं नेपाः च्यानलपिं सकल जः लगायत छितः नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिकपिन्सं स्वयादिल वरिष्ठ फोटोग्राफर नापं क्यामेरा पर्सन भाजु राजभाइ सुवालजु नापंयागु खँल्हाबल्हा। वय्कःया विषयलय् छिकपिन्सं नं यक्व खँत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।